हेलो। झी आः ज्याझ्वः न्ह्याका छ्वये। हनेबहःपिं स्वकुमि, ठीक है सर, काशीनाथ सर, ठीक है। हनेबहःपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं नेपाल संवत् 1140 कौलागा चह्रे, अथे विक्रम संवत् कथं थौं कार्तिकया 29 गते शनिबार। थौं झी थन शंखधर साख्वाःया सालिक दुगु थिमि चोक, थिमि चोकया लिक्क च्वंगु थिमि ब्याङ्क्वेटय् मुनाच्वना। विषय ब्यानरय् छिकपिन्सं खनाच्वनादीगु दु, नेपाल संवत्। कंस नेपाल संवत्‌या न्हूदँ, अथे धइगु नेपाल संवत् 1141, झीगु मौलिक संवत्, राष्ट्रिय संवत्, नेपाल संवत् 1141 क्यनीगु न्हि, अथे धइगु कछलाथ्व पारु। थौं थ्व थिमि ब्याङ्क्वेटया हलय् नेपाल संवत्‌या ज्याझ्वःयात थन झी थीथी खलः पुचःत मुनाच्वना। स्वनिगलय् नेपाल संवत्‌या आन्दोलनय्, नेपाल संवत् न्हूदँ हनेगु झ्वलय् अग्रणी न्ह्यलुवा संगठन, अथे धइगु नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1141, न्हूदँ समारोह समिति यल 1141, राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठान, नेवाः देय् दबू, नेपाल भाषा मंकाः खलः। थ्व संगठनया थौं मंकाः ग्वसालय् नेपाल संवत्‌या भिन्तुना कालबिल यायेगु ज्याझ्वः थन न्ह्यानाच्वंगु दु। आः थुगु ज्याझ्वलय् छिकपिन्त लसकुस यासें जिं ज्याझ्वः न्ह्याकेगु नं उजं कयाच्वना। थन झीसं मू पाहां कथं संस्कृतिविद्, नेपाल संवत्‌या बारे अतिकं दुग्यंक अनुभव तिनि अध्ययन यानादीम्ह, अनुसन्धान यानादीम्ह काशीनाथ तमोटजु नं दी। आः थन जिं आसन ग्रहणया झ्वलय् वने। थौंया थुगु मंकाः भर्चुअल सभा, भिन्तुना भर्चुअल सभा, मंकाः भर्चुअल भिन्तुना सभाया सभानायःया आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना नेवाः देय् दबूया हनेबहःम्ह नायः नरेश ताम्राकारजुयात। ज्याझ्वः। सभानायःया उजं कासें थौंया थुगु मंकाः भिन्तुना भर्चुअल सभा न्ह्याकेगु छिकपिन्के उजं कयाच्वना। थौंया थुगु ज्याझ्वलय् न्हाचः छिकपिन्त इनाप याना थें नेपाल संवत्‌या बारे तसकं अति गहन ढंगं अनुसन्धान यानादीम्ह, अध्ययन यानादीम्ह, झीत न्ह्याबलें नं हःपाः बियादीम्ह, थुइकादीम्ह वरिष्ठ संस्कृतिविद् काशीनाथ तमोटजुयात थौंया थ्व सभाय् मू पाहांया आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना, काशीनाथ तमोट सर। अथे जिं थन आसन ग्रहणया निंतिं जिं इनाप यानाच्वना नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1141या हनेबहःम्ह नायः रमेश महर्जनजुयात। अथे जिं थन आसन ग्रहणया निंतिं इनाप यानाच्वना राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया नायः चन्दन कृष्ण श्रेष्ठजुयात। अथे जिं थन आसन ग्रहणया निंतिं इनाप यानाच्वना नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः ऋषि प्रसाद श्रेष्ठजुयात। अले अथे थन मेम्ह जिं तिनि आसन ग्रहणया निंतिं इनाप यानाच्वना न्हूदँ समारोह समिति यल 1141 नायः जुयादी वय्कः विनोद ताम्राकार। अले थौं थुगु ग्वसाः खलः मध्यया नेपाल भाषा मंकाः खलःपाखें थौं उपस्थित जुइ मफुगु व जिमिसं उपस्थित याके मफुगुलिं छिकपिं क्षमा फ्वनाच्वना। झी सकसियां स्यू, नेपाल भाषा मंकाः खलःया नायः कथं दी झी सकसियां यःम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजु। वय्कः थुगु कोरोना महामारीया हुनिं गनं पिहां झायेगु कथंया स्थिति खने मरु। अथे धयाः वय्कःया उसाँय् मभिनाच्वंगु नं मखु, वय्कःया उसाँय् ताःलानाच्वंगु दु। छिकपिं सकलसिगु माया ममतां वय्कःया उसाँय्‌या छुं तिनि च्वय् क्वय् जुयाच्वंगु मरु। तर अय्नं सतर्कताया हुनिं वय्कःयात थुगु सभाय् झीसं न्ह्यःने हये मफुगु खन। छिकपिन्त इनाप यासें क्षमा नं फ्वनाच्वना। यक्व विलम्ब मयाये, ज्याझ्वलय् झी प्रवेश याये। स्यू, कोरोना महामारीया हुनिं झी यक्व मनूत छथाय् मुने मज्यू, हुलमुल याये मज्यू। उकिं थुसि न्हूदँगु हनेगु ज्याझ्वः खः। न्हूदँ हनेगु ज्याझ्वलय् झीगु सांस्कृतिक र्‍याली जुइत्यंगु मरु गनं हे। मैनबत्ती र्‍याली जुइत्यंगु मरु, मोटरसाइकल र्‍याली जुइत्यंगु मरु, सुकुन्दा र्‍याली जुइत्यंगु मरु, विभिन्न कथंया चाहिँ बिचाः गोष्ठी जुइत्यंगु मरु। तर अय्नं तबि नं न्हूदँया झ्वलय् थःथःगु लागाय् थःथःगु कथं चाहिँ तिनि सीमित पासापिं च्वनाः न्हूदँया सभा चाहिँ यायेत्यंगु दु। निश्चित रूपं न्हूदँ झीगु निंतिं उत्सव खः। झी छप्पँ छधी जुयाः चाहिँ संकेत क्यनीगु उत्सव। तर न्हूदँ झीगु निंतिं उत्सव जक मखु, अझ नं छगू आन्दोलन, छगू अभियान खः, झीगु सांस्कृतिक जागरणया छगू झीगु तःजिगु अभियान खः। थन ब्यानर कुतुवः जुल। जिं पासापिन्त ब्यानर चाहिँ तिनि मिले यानादीत जिं इनाप यानाच्वना। झीगु ज्याझ्वः चाहिँ मदिके। थन थुढंगं गुगु तिनि कोरोना महामारी हुनिं नं झीसं थःथःगु लागाय् हनेत्यनागु तिनि न्हूदँ गुकथं उत्सवमय, गुकथं उल्लासमय, गुकथं भव्य जुइमाःगु खः, जुइ मफु अवस्थाय् नं झीसं वैकल्पिक लँपु मालागु दु। खः, चुनौती तसकं थाकु। चुनौतीया दथुइ हे झीसं अवसर मालीगु खः। अले थन स्वनिगलय् न्हूदँ हना वइच्वंगु व खलः पुलः पुचःत थौं छथाय् दं वयागु दु। थुगु छथाय् मुनेगु झ्वलय् उखुन्हु मंकाः अपिल पिथनाः नेवाःतय् दथुइ छुं नं कथंया चाहिँ तिनि नेपाल संवत् न्हूदँयात कयाः ल्वापु ख्यापु मनमुटावया स्थिति मदयेमा। न्हूदँ छगू हे दिनय् हनेनु। थुकथंया झीसं यक्व इनाप याना, मंकाः इनाप, मंकाः अपिल याना। व थौं थुकथं झी थौं मुनाः हानं थौं चाहिँ मंकाः सभा भर्चुअल हे जूसां झीसं यानाच्वना। थुकिं कन्हय् वयाः चाहिँ नेपाल संवत् हना वइच्वंपिं देय् न्यंकया, हलिं न्यंकया दक्व हे संगठनत छथाय् च्वनाः नेपाल संवत् सम्बन्धी दइच्वंगु भ्रमत, झी दुने थ्व सम्बन्धी दयेमाःगु एकतात, थ्व दक्व झीसं तालय् यंकेगु, झीसं यायेमाःगु यक्व हे ज्यात यायेगु चाहिँ लँपु नं चाहिँ थौंया थ्व सभा धुंकाः चालीगु झीसं विश्वास कयाच्वना। आः थौंया थ्व ज्याझ्वलय् दकलय् न्हापां झीसं श्रद्धाञ्जली देछायेगु ज्याझ्वः याये। नेपाल संवत् आन्दोलनया प्रणेता पद्मरत्न तुलाधरजी, वय्कः द्वादशी खुन्हु मरु, 2 वर्ष दत। उखुन्हुया द्वादशी थौं चःह्रे। वय्कःयात झीसं गुबलें ल्वःमंके फइ मखु। नेपाल संवत् आन्दोलनय् झी सकसित थुकथं थौं तिनि देय् न्यंक, हलिं न्यंक ग्वाकेगु ज्याय् वय्कःयागु तिनि ज्वः मदुगु योगदानयात झीसं न्ह्याबलें लुमंकेमाः। अथे हे नेपाल संवत् आन्दोलनया यक्व हे हनेबहःपिं थौं झीगु न्ह्यःने मदये धुंकल। अथे हे थ्व कोरोना महामारीया हुनिं यक्व यक्व हे मनूतय्सं थःगु जीवन सितिकं छ्वयेमाःगु मृत्यु जूगु अवस्था नं दु। अथे हे कैयौं पासापिं अझै बिरामी तिनि। थ्व अवस्थाय् वय्कःपिं सकलसित छकः झीसं श्रद्धाञ्जली देछाये। थन दीपिं सकलसित एकछिन दनादी, 1 मिनेट मौन धारण यानादी व श्रद्धाञ्जली प्वंकादी धकाः इनाप यानाच्वना। सुरु। सुभाय्। श्रद्धाञ्जलि देछायेगु थुगु ज्याझ्वः धुंकाः थन लसकुस यायेगु ज्याझ्वःपाखे झी वने। थुगुगु मंकाः भर्चुअल सभा स्वयाच्वनादीपिं सकल छिकपिं हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त लसकुस यायेगु निंतिं जिं इनाप यानाच्वना। राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया निवर्तमान नायः श्यामकृष्ण मानन्धरजुयात, वय्कलं छिकपिं सकलसित लसकुस यानादी। श्यामकृष्ण मानन्धरजु। ज्वजलपा सकसितं। थौं नेपाल संवत् 1140 कौलागा चह्रे धायेमाल। थौंया थ्व कोरोनाया महामारीया अवस्थाय् नं झीसं गुकथं नेपाल संवत् न्हूदँ हनेगु कुतः यायेगु मनंतुंसां तबि नं झीसं थ्व स्थितिइ वयाः भर्चुअल सभा यायेमाःगु अवस्थाय् जूसां झी दुने बिचय् नेपाल संवत् छु खः धइगु खँय् ब्याक्क वनेत थौं थ्व सभा च्वनाच्वंगु जुल। थौं थ्व नेपाल संवत् व शंखधर साख्वाः बारेया मंकाः सभाया नायः नरेश ताम्राकारजु, अथे नेपाल संवत्‌या अतिकं हनेबहःम्ह अनुसन्धानकर्ता काशीनाथ तमोटज्यू, अथे विनोद ताम्राकारज्यू न्हूदँ समारोह समिति यलया, अथे ऋषिप्रसाद श्रेष्ठ नेपालभाषा मंकाः खलः यलया नायः, अथे न्हूदँ समारोह समिति काठमाडौं अथवा येँया नायः रमेश महर्जन, अथे राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया नायः चन्दनकृष्ण श्रेष्ठज्यूयात थौंया थ्व भर्चुअल सभाय् सकसितं दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। लसकुस, लसकुस, लसकुस। थौं झी थन थीथी पुचः खलः मुनाः सभाय् सहभागी जुयाच्वना। थौंया मू उद्देश्य धकाः धइगु नेपाल संवत् व शंखधरया स्वापू, अथे नेपाल संवत्‌या आःया हुनिं थुगु आवश्यकता व विकासया चर्चा छन आवश्यक जू ताः। अवश्य नं नेपाल संवत्‌या आन्दोलन थौंया आन्दोलन मखु। नेपाल संवत्‌या आन्दोलन झीसं ब्वनाकथं नेपाल संवत् 1082 दँ अथे धकाः धइगु नेपाल संवत् 1082 सालंनिसें हे भिन्तुनाया नामं नेपाल संवत्‌या आन्दोलनया सः थ्वल। थुकथं सः थ्वथं नेपालय् राणाकालीन व पञ्चायतकालया गु दमन खः, व दमनया राज्य आन्दोलनलय् लानाच्वंगु अवस्थाय् प्रजातन्त्र वये न्ह्यः हे गुलिखय् नेपाल संवत् झीसं न्हूदँया भिन्तुना नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् धकाः झी चाहिँ भिन्तुना र्‍याली वनाः सः थ्वय्केगु इलय् नं पञ्चायतया दमन झीसं सीका वयाच्वनागु हे खः। अनं लिपा नेपाल संवत् झीसं न्ह्याबलें राष्ट्रिय संवत् धकाः धयाच्वना। तर नेपाल संवत्‌या प्रवर्तक सु खः धकाः धइगु झी सकलें अन्योल अवस्थाय् च्वनाच्वंगु इलय् नेपाल संवत् 1108, नेपाल संवत् 1108य् ल्याय्म्ह पुचः थिमि धकाः नांगु संस्थां शंखधरया किपा गु राजभोग वंशावली पशुपति च्वंगु गु उन्मुक्त भैरवया बायाँपाखे च्वंगु मूर्तियात शंखधर साख्वाः धकाः कितान यानातःगुयात किपा प्रतिचित्र उतार यानाः व क्यालेन्डर मार्फत देय् न्यंक विदेशय् थ्यंक चाहिँ प्रचार प्रसार यायेगु ज्या जुल। अबलय् निसें नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाः धइम्ह, ए, वय्कः खनिसा धकाः धइगु सीदत। अले वय्कःया इतिहास झीसं वय्कःया द्वला स्वयेबलय् नेपाल संवत् सुरु जुइ न्ह्यः भक्तपुरया सिद्धवन्त जोशी धाःम्ह जोशीजुपाखें आनन्ददेव मल्लया इलय् वय्कलं अन पशुपति गु लखुतीर्थ, पशुपति मखु, लखुतीर्थय् बालुवा थबलय् चाहिँ झीसं स्वां, के अरे, फि काल धकाः धाःसा व लुँ जुइगु शुभ मुहूर्त वय्कलं धयादी थें अन वनाः व गु व फि कयाः हःगु व गु फि खः व लुँ जुल। व लुँ जूगु ध्यबां चाहिँ अबलय्या सकलें नेपाःमितय्गु ऋण मुक्त यानाः नेपाल संवत चले यात धकाः गु इतिहास झीसं ब्वनाच्वना। उकथं वय्कःयात म्हसीगु ज्या झीसं सीकाच्वना। शंखधर म्हसिल, शंखधरया आन्दोलन झन चर्के जुल, नेपाल संवतया महत्व झन बय्बय् जुल। अले लिपा नेपाल संवत 1120य् राज्यं नं नेपाल संवतयात शंखधर साख्वाः, नेपाल संवतया प्रवर्तक शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति धकाः घोषणा यात। उगु दिं खः नेपाल संवत 1120 कछलाथ्व दशमी। अथे धकाः धइगु 2056 साल मंसिर 2 गते। अनं छगू मेगु तां थाहां वनीगु पति झीत बल बिल। अनं लिपा शंखधरयात राष्ट्रिय विभूति घोषणा जुइ धुंकाः हानं हानं नं झीसं नेपाल संवत व शंखधरया विषयलय् चर्चा परिचर्चा जुजुं वनाच्वन। अले नेपाल संवत 1128य् 2065 सालय् नेपाल संवतयात राष्ट्रिय मान्यता राज्यं नं बिल। थुकथं नेपाल संवतया विकास, नेपाल संवतयात मौलिकता अपनत्व यायेगु ज्या राज्यं नं कयाः वनाच्वन। उगु इलय् दुने विभिन्न कथंया हुलाक टिकट प्रकाशन, सिक्का प्रकाशन, प्रतिमा स्थापना यायेगु ज्या धमाधम जुयाच्वन। जब नेपाल संवतया प्रवर्तक शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति घोषणा यात, मध्यपुर थिमिया नगरपालिकां थिमि, नयाँ थिमि धकाः धाःगु पति थासय् शंखधरया किपा प्रतिमा स्थापना यायेगु घोषणा यात। व घोषणा याःगु दच्छि दँ दुबलय् नेपाल संवत 1122य् प्रतिमा निर्माण सम्पन्न जुल। व निर्माण सम्पन्न जूगु इलय् नेपाल सरकारया प्रमुख दकलय् न्हापां नेपाल सरकारया प्रमुख शेरबहादुर देउवाज्यूपाखें उद्घाटन उलेज्या यायेगु ज्या जुल। अनं नं लिपा झीत भतिचा नेपाल संवतया अझ विकास व संरक्षणया लागि झी अझ न्ह्याः वनेमाःगु झीत भाला पियावंतु वन। थुकथं नेपाल संवत 1128य् नेपाल संवतयात राष्ट्रिय संवत घोषणा याये धुंकाः नेपाल संवत 1131य् नेपाल संवत न्हूदँ पारुखुन्हु राज्यं बिदा बीगु घोषणा नं यात। व राजपत्रय् नं पिकाल। थुकथं विकास जुजुं वन र आन्दोलन झीसं अझ याःसां तप्यं नं राज्यं यायेमाःगु ज्या धाःसा झीसं खने मरु। व धकाः धइगु नेपाल संवत नेपालय् विभिन्न प्रकारया राज्य आन्दोलनय् परिणत जुल, प्रजातन्त्र वल, लोकतन्त्र वल, संविधान दय्कल, तर संविधानय्, व संविधानय् नेपाल संवत मन्यन। उके उल्लेख याये मफुत। थ्व छगू आः झीगु तःधंगु माग दु। यदि नेपाल संवत मौलिक संवत खः धायेगु खःसा, यदि थ्व नेपाल संवतयात झीगु राष्ट्रिय संवत धकाः धायेगु खः धकाः धाःसा, झीसं व नेपाल संवतयात छाय् गौण यानातयेगु? राज्यं थ्व नेपाल संवतयात नेपालया संविधानय् नेपालयागु गुलि मुद्रा झीसं नोट सिक्का प्रकाशन यानाच्वना, झीसं चले यानाच्वना, व फुक्क मुद्राय् नं अंकित जुयाः प्रचार जुइमाः। नापनापं नेपाल संवत थुकथं अतिकं मौलिकता, राष्ट्रियताया झीसं गुणगान यानाच्वनागु इलय् राज्यं धाःसा थुइत कामकाजी भाषा प्रयोग याये फुगु आःतक मदुनि। अवश्य नं राज्यं छु यात धकाः धायेबलय् झीगु सञ्चार माध्यमय् पत्रपत्रिका, अथे टिभी, थ्व सञ्चार माध्यमय् नेपाल संवत् धकाः छ्यलेगु कुतः धाःसा जुयां वल। व नेपाल संवत् 1100, थौं नं छिं पत्रिका स्वयादिल धकाः धाःसा नेपाल संवत् 1140 कौलागा धकाः जक दइ, अन मेगु छुं नं दइ मखु। थौं छु दिं धकाः दइ मखु। अले आः तक नं झीगु गुलिं गुलिं ततःधंगु धकाः थ्व च्यानल धकाः धाइ। व च्यानलं नं थ्व नेपाल संवत्‌यात गैर कथं स्वयेगुपति ज्या नं यानाच्वंगु दु। व छु धकाः धायेबलय् झीत न्हापा लिपा धायेगु या थ्व नेपाल संवत् नेवाःतय्गु जक संवत् खः, थ्व खय्‌तय्गु मखु अथवा अन्य जातितय्गु मखु धइगु चाहिँ फुक्कसियां नुगलय् गैर नेवाःतय्के लानाच्वंगु अवस्थाय् थ्व चिजयात सकसितं नेपाःया कुकुना कापचाय् नेपाल संवत् धइगु मौलिक संवत्, झी सकसिगु नेपाल संवत् खः, झी नेपाःमि सकसिगु खः धइगु प्रचार प्रसारय् थ्व गुलि आः झी थन मुनाच्वना, हरेक वर्ष दँय्‌दसं पतिकं भिन्तुना र्‍याली, सांस्कृतिक जुलुस, सभा समारोह यायेगु याना वइच्वंगु दु। आशा दु, कन्हय् कंस याकनं हे थज्याःगु ज्या, नेपाःयागु राष्ट्रिय महत्वया ज्या, नेपाः राज्यं नं थुइत विशेष महत्व बियाः थ्व राष्ट्रिय राज्य कामकाजी भाषा प्रयोग याइगुपति जुल धकाः धाःसा नेपाल संवत्‌यात धात्थें झीसं मान्यता ब्यू थें च्वनी। थथे थ्व सम्बन्धय् झीसं शंखधरया विषयलय् नाप नापं झीसं दुवाला स्वत धकाः धाःसा थौंकन्हय् नेपालय् 20गू थासय्, जिल्ला कथं मखु, 20गू थासय् चाहिँ नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधरया साख्वाःया झ्वातां स्थापना जुइधुंकूगु दु, पलिस्था जुइधुंकूगु दु। आः थौंकन्हय् थ्व हे न्हूदँलय् सक्वय् नगरपालिकाय् दुने परिसरय् अन शंखधरया साख्वाः स्थापना यायेत्यंगु दु। थुकथं झीसं हरेक थासं थासं नेपाल संवत् व शंखधरया बारे प्रचार प्रसार यायेगु, सभा समारोह यायेगु, विभिन्न कथंया बुलेटिनत पिकायेगु, अनुसन्धानात्मक लेखयात प्रचार प्रसार यायेगु, अनुसन्धान यायेगु ज्या झी फुक्क थ्व खुगू घटकया विशेष संस्था विभिन्न कथं थःथःगु थासय् याना वइच्वंगु दु। आः नं थौंकन्हय् कंस धकाः धायेमाल, नेपाल संवत् 1141 न्हूदँ क्यनीगु अवस्था दु। व न्हूदँया नं थीथी थासय् विभिन्न प्रकारया सभा समारोह, तर कोरोनाया कारणं झी छथासं हुलमुल मयासें सोसियल डिस्टेन्स अथवा सामाजिक दूरी कायम यानाः यायेगु कुतः झी मंकालं यानाच्वंगु दु। आशा दु छलपोल छिकपिं सकलें थ्व नेपाल संवत्‌या लागि न्हूदँ मनंनिसें हनाः थःथःगु थासय् थ्व न्हूदँयात तःजिक हनेत नं इनाप यासें थौंया थ्व सभा समारोहय् झीसं यक्व खँ न्यनेमानि, नेपाल संवत्‌या बारे अझ नं ध्वाथुइकेमानि। नेपाल संवत्‌या अन्तिमय् जिं धयात्यनागु संवत्‌या दकलय् न्हापां थ्व प्रवर्तक थन शंखधरया शालिक मध्यपुर थिमि स्थापना जुल। व कथं थन राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठान धकाः जन्म जुल। अले व प्रतिष्ठानं आः थौंकन्हय् झीसं हरेक वर्षय् सरकार प्रमुखयात उपस्थिति हयाः माल्यार्पण यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। देशभरि प्रचार प्रसार यायेगु लागि कुतः यानाच्वंगु दु। नाप नापं विभिन्न कथंया व्यक्तित्वपिनिगु नेपाल संवत् व शंखधरया बारेया पुस्तक विमोचन या पुस्तक पिथनेगु, अभिलेखत बुलेटिन मार्फत पिकायेगु ज्या प्रतिष्ठानं यानाच्वंगु दु। आशा दु कन्हय्गु दिनय् नेपाल संवत्‌या बारे व शंखधरया बारे थन शंखधर प्रतिष्ठानं दय्काच्वंगु न्हूगु राष्ट्रिय संग्रहालय, शंखधर संग्रहालय, थ्व फुक्क खँत झी सकसिनं सीके फइगु आशा याये। थ्व आः वइगु मंसिर 9 गते उद्घाटन जुइत्यंगु दु। झी सकसिनं व संग्रहालय झीत झीके गुलि नं दुगु दस्तावेज खः, फुक्कं तयाः नेपाःया फुक्क मनूतय्त, नेपाःमितय्त अन झायेत, अन स्वयेत, अन अध्ययन यायेत अःपुकेगु कुतः जुयाच्वंगु जुल। अय्जुयाः थौं थ्व सवालय् नेपाल संवत् न्हूदँ 1141या सकल हनेबहःपिन्त दुनुगलंनिसें भिन्तुना देछासें सकसितं लसकुस यासें थनं थःगु खँ क्वचाय्के। सुभाय्, नमस्कार। यक्व यक्व सुभाय् श्यामकृष्ण मानन्धरजुयात। वय्कलं राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानपाखें छिकपिन्त लसकुस यानादिल, नुगः खँ तयादिल। निश्चित रूपं पञ्चायत कालय् झी नेपाल संवत् हनेबलय् राज्यपाखें यक्व पंगःत वः। तर 46 साल लिपा, गु 46 सालया आन्दोलन लिपा प्रजातन्त्र वल, बहुदलीय प्रजातन्त्र वल, अनं लिपा जूम्ह चाहिँ न्हापांम्ह प्रधानमन्त्री कृष्णप्रसाद भट्टराई व स्वयं उबलय्‌म्ह 46 सालयाम्ह आन्दोलनया कमान्डर गणेशमान सिंह, वय्कःपिं उपस्थित जुयाः नेपाल संवत् हनेगु सुरुवात यात। थ्व धइगु नेपालया राजनीतिक हिउपालय् नं नेपाल संवत्‌या गु आन्दोलन खः, थ्व आन्दोलनया महत्व दु। व हे आन्दोलन कथं थौं यक्व सरकारत वये धुंकल। अझ व सिबें उच्च स्तरीय परिवर्तन जुइ धुंकल। नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बी धुंकल। तर सरकारी ज्याखँय् छ्यलेगु सवालय् यक्व विषयत श्यामकृष्णजुं तयादिल। नोटय् नेपाल संवत् छ्यलेगु, बैंकया कारोबारय् चाहिँ नेपाल संवत् छ्यलेगु अवसर, वा सरकारया छुं नं चाहिँ भ्वंतय् नेपाल संवत् चाहिँ छ्यलेगु। थ्व ज्या चाहिँ तिनि आः नं जुयाच्वंगु मदुनि। उकिं नेपाल संवत्‌यात सरकारी मान्यता ला बिल, तर व्यवहारय् छ्यलेगु ज्या मजूनि। थौंया थ्व गु सभा खः, थ्व भर्चुअली जुयाच्वंगु दु। थन दर्शक मदु, दर्शक थुगु स्वयाच्वनादीपिं, युट्युब, तिनि फेसबुकय् स्वयाच्वनादीपिं छिकपिं हे स्वकुमि भाजु मय्जुपिं हे खः। थौंया थ्व ज्याझ्वःया प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं नेवाः युट्युबया फेसबुक पेजय् छिकपिन्सं चाहिँ तिनि थ्व स्वयाच्वनादीगु दु। उकिं छिकपिन्सं थ्व सेयर यानादिल धाःसा मेपिन्सं नं स्वये खनी। अथे हे नेवाः युट्युबय् नं थ्व प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु दु। अथे हे नेवाः सूचना केन्द्रपाखें नं थ्व प्रत्यक्ष प्रसारणया ज्या जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं तिनि मेपिं पासापिन्त नं स्वयेगु ह्वःताः बीगु निंतिं सेयर यानादी, लिंक छ्वयादी धइगु जिमिसं चाहिँ भलसा कयाच्वना। अथे हे थौं थन चाहिँ तिनि थन जिं खनाच्वना, भादगाउँ टेलिभिजनया पासापिन्त जिं खनाच्वना, वय्कःपिन्सं नं चाहिँ थुइत गु रेकर्डिङ यानादीगु दु। वय्कःपिन्सं तिनि थुइत चाहिँ तिनि छुं ई लिपा छिकपिनि न्ह्यःने तयादी। अथे जिं नमस्ते टेलिभिजन ख्वपया जिं पासापिं नं खनाच्वना। थुकथं थुगु भर्चुअल सभाय् छिकपिं उपस्थित जक जुइ मखु, मेपिं पासापिन्त नं लिंक यानाः, सेयर यानाः छिकपिन्सं उपस्थित याकेगु ज्या यात धाःसाके थ्व भर्चुअल सभा धात्थें भर्चुअल सभा जुयाः यक्व तिनि पासापिनि दथुइ थ्यनी, यक्व पासापिन्सं थुकिया तिनि लाभ काये खनी, ब्वति काये खनी। आः थन मेम्ह जिं वक्ता छम्ह कथं तिनि ब्वनाच्वना। नेपाल भाषा मंकाः खलः यलया वय्कः नायः जुयादी ऋषि प्रसाद श्रेष्ठजु। वय्कःयात थन नुगः खँ तयेत ब्वनाच्वना। ई झीके म्हो जक दु, उकिं जिं इनाप यानाच्वना, 7 मिनेटया दुने क्वचायेकेगु कुतः यानादिसँ। सुभाय्। ऋषि प्रसाद श्रेष्ठ। ज्वजलपा। दकलय् न्हापां न्हूदँ, वयेत्यंगु न्हूदँ 1141 दँया लसताय् थन दीपिं थीथी संस्थाया नायःपिं व स्वकुमिपिं सकसितं भिन्तुना देछानाच्वना। थौंया थ्व सभाया नायः, देय् दबूया नायः नरेश ताम्राकारजु, मू पाहां नेपाल संवत्‌या अनुसन्धानविद् काशीनाथ तमोटजु, नेपाल संवत् राष्ट्रिय न्हूदँ समारोह समितिया नायः रमेश महर्जनजु, शंखधर स्वाखा प्रतिष्ठानया नायः चन्दन कृष्ण श्रेष्ठजु, अथे हे पुलांम्ह नायः श्यामकृष्ण मानन्धरजु, अथे हे यल न्हूदँ समारोह समितिया नायः विनोद ताम्राकारजु नापं थ्व लाइभ स्वयादीपिं, प्रत्यक्ष प्रसारण स्वयादीपिं हनेबहःपिं सकल स्वकुमिपिन्त नं जिं ज्वजलपा देछानाच्वना। नेपाल संवत् नेपाःया छगू राज्य संवत् जुयाच्वंगु खः। व राज्य संवत्‌यात राणा शासनया इलय् थुकिया व्यावहारिकता, थुकिया झी नेवाःतय् यक्व संलग्नता, अथे हे विविध कारणत खँ न्ह्यथनाः थ्व संवत्‌यात राज्यपाखें अलग तयेगु ज्या न्ह्यज्याःगु खः। व हे न्ह्यज्याःगु व उइत चाहिँ उकथं चाहिँ गु याःगुयात झीसं थ्व संवत् झीगु राष्ट्रिय संवत् खः। थ्व सुं व्यक्तिं स्थापना याःगु संवत् मखु, थ्व राष्ट्रया नामं सुं स्थापना जुयाच्वंगु संवत् खः धइगु कथं थुइत न्ह्यःने यंकेगु खँय् अझ विशेष यानाः नेवाःतय्सं करिब 22 शताब्दी न्ह्यःनिसें थुइत न्ह्यःने तयेगु याना वयाच्वंगु खः। अझ 40गू, झन्डै 4गू दशक न्ह्यः धायेमाल धाःसा 47 दँ अझ बृहत् रूपं थुइत तःधंगु आन्दोलनया रूपय् नं न्ह्यज्याकेगु ज्या याना वयाच्वंगु खः। अले व हे आन्दोलनया कारणं यानाः व आन्दोलनत चाहिँ गु आन्दोलनया सशक्तताया कारणं यानाः राज्यं नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय मान्यता नं बीधुंकूगु दु। अथे हे थुया प्रवर्तक शंखधर साख्वाःजुयात राष्ट्रिय विभूति घोषणा जुइधुंकूगु नं दु। तर अथे जूसां नं थौं देशय् राजनीतिक परिवर्तन जुयाः थ्व 4गू दशकया दुने पञ्चायती व्यवस्था मदयाः लोकतन्त्र वयाः थौं देशय् गणतन्त्र वये धुंकूगु अवस्था दुसां नं नेपाल संवत् झीसं थ्व नेपाल संवत् परिवर्तनया इलय्, नेपाल संवत् हिलीगु इलय् झी हालीगु गु खः। उबलय् जक राज्यया प्रमुखतय्सं नं कन्हय्निसें झीगु लेटर प्याडय् नेपाल संवत् छ्यले, कन्हय्निसें थथे याये, याये धकाः चाहिँ नि धायेगु याना वयाच्वंगु दु। विभिन्न समिति दय्काः थुइत चाहिँ न्ह्याकेगु धइगु खँ न्ह्यथना वयाच्वंगु दु। तर सशक्त रूपं अथवा थुइत धात्थें छ्यलाः संवत् छ्यलेगु नापं संवत् लिसे स्वाःगु ज्यायात दिगो रूपं जुइगु ज्या धाःसा उलि च्यूताः कयाच्वंगु मदु। अले थ्व गु चाहिँ नि झीसं थ्व नेपाल संवत्‌त चाहिँ नि राष्ट्रिय मान्यता बी धुंकूगु अवस्थाय् थ्व गु छ्यलाबुला खः, थुकियागु चाहिँ गु विशेषता खः, थ्व विशेषताय् अले थ्व दैनिक रूपं छ्यलेत थुके चाहिँ छुं अथे मगाः मचाःगु दु ला धइगु खँय् झी छगू निष्कर्षय् वयेमाःगु धइगु चाहिँ नि खँय् चाहिँ नि झी यक्व सहलह जुइ। तर व खँय् झीसं माग याना थें तुं झीसं नं थुके चाहिँ नि झीसं छगू हे सः तयेगु, छगू हे चाहिँ नि माग फुक्कसियां न्ह्यब्वयेगु ज्या धाःसा मजुयाच्वंगु नं खः। उकिं झीसं धात्थें धायेमाल धाःसा थौं कोरोना महामारीया कारणं थौं स्वनिगःया नेपाल संवत्‌या खँय् सरोकार तयेगु मू मू संस्थात थौं फुक्कं छथाय् च्वनेगु अवसर थ्व महामारी पिहां वंगु दु। थ्व अवसरयात आः धात्थें धायेमाल धाःसा झीसं छम्हस्यां छगू संस्थां छगू माग, थ्वं छगू माग मयासें झी फुक्कसिगु माग छु ले? नेपाल संवत्‌यात झीसं छ्यलाबुला हयेगु खःसा थ्व गु स्तरय् तक हयेगु? अथवा नेपाल संवत् चाहिँ नि इत चाहिँ नि गु चाहिँ नि छ्यलाबुला चाहिँ नि वयाच्वंगु पंगलः झीसं उइत चाहिँ गुकथं थुइत चाहिँ चीकेगु, थुइत गुकथं न्ह्याकेगु धइगु खँय् झीगु छगू हे सः जुयाः न्ह्याःवनेमाःगु अवस्था दु। छाय्धाःसा थ्व गु आः थौंया चाहिँ युगय् झीसं धाइ नि, थ्व गु 4गू दशकया दुने झीसं सः तया वनाच्वंगु दुने हे थौं चाहिँ नि आः टेक्नोलोजी, थ्व गु प्रविधि विकासं इस्वी संवत् बाहेक संसार चाहिँ नि इस्वी संवत् मदय्कं छुं नं ज्याझ्वः, छुं नं कथंया झीगु दैनिक क्रियाकलाप न्ह्याः मवनीगु अवस्था दये धुंकूगु दु। छाय्धाःसा आः थौं मोबाइल, थौंया थ्व गु सारा डिजिटल, थ्व कोरोना यानाः ला थौं सारा डिजिटल प्रविधि छ्यलाः झी न्ह्याःवनेमाःगु अवस्था, सारा ज्यात चाहिँ डिजिटलं थ्व गु आः थौंया थ्व झीगु ज्याझ्वः भर्चुअल झीगु लाइभ जुयाच्वंगु दु। थ्व टेक्नोलोजीया कारणं खः। आः थ्व सारा ज्याझ्वःत थ्व इस्वी संवतं हे जक चाहिँ नि सम्भव जुइगु अवस्था खः। तर झीगु नेपाल संवत् उकिया बावजुद झीगु गन थाय् थ्व नेपाल संवत् चाहिँ नि झी तयेगु खः। नेपाल संवत्‌त गुलि तल धाःसा, गन थाय् तल धाःसा झीगु आयु माग पूरा जुल धइथें न्याःगु खँय् झी छप्पँ जुइमाः। छाय्धाःसा झीगु थ्व नेपाल संवत्‌या गु आन्दोलन, नेपाल संवत्‌त चाहिँ झीसं राज्यं मान्यता बीमाः धइगु चाहिँ सः ततं गु आन्दोलन यानाच्वंगु कारणं यानाः थौं नेपाल संवत् अथवा न्हूदँबलय् गु भिन्तुना देछायेगु कारणं यानाः थौं यक्व संस्थातय्सं मोहनी, स्वन्ति, नेपाल संवत्‌या चाहिँ नव वर्ष, अले छठया शुभकामना बीगु यायेगु प्रचलन झीगु आन्दोलन हे जूगु खः। उलि तक मखु, झीगु रञ्जना लिपिं भिन्तुना च्वयातःगु कारणं यानाः गनं नं रञ्जना लिपि खन ला मस्यूपिन्सं उइत भिन्तुना धकाः ब्वनीगु। अय् तक नं जूगु दु। अले नापं चाहिँ नि आः थ्व गु भिन्तुना धइगु शब्द थ्व नेपाल संवत्‌या कारणं पिहां वःगु खः। अले गुलिस्यां थौंकन्हय् धायेगु नं याः, भिन्तुनाया उपलक्ष्यय् शुभकामना धकाः। तर व चाहिँ वय्कःपिं व मसिया मखु, भिन्तुना धइगु छगू अवसर खः, नेपाल संवत् इलय् चाहिँ झीसं मानय् याइगु खः। अय्जुयाः भिन्तुनाया शुभकामना धायेगु नं याना यायेगु खः। व चाहिँ नेपाल संवत् अथवा झीगु चाहिँ थ्व गु न्हूदँया हे कारण खः। उकिं आः झीसं चाहिँ थ्व गु चाहिँ थ्व चाहिँ नि थ्व माग यायेगु खः। थ्व खँय् आः थौं झी थ्व खुगू संघ संस्था छप्पँ जुयाः न्ह्याःवने थें तुं हे थ्व हे चाहिँ खँय् चाहिँ न्ह्यज्यायेत आः थौं देय् न्यंकया चाहिँ हामा नेवाःतय् हामा संगठन कथं नेवाः देय् दबू दु। वय्कःपिन्सं थ्व खँय् थुकथं हे थथे मंकाः चाहिँ नि आयोजना यानाः छगू हे सः तयेगु ज्या न्ह्यज्याकी धइगु खँय् जिं आशा यानाच्वना। अथे हे आः थ्व गु चाहिँ नि थ्व झीगु चाहिँ थ्व नेपाल संवत् धइगु चन्द्रमासं न्ह्याःवनाच्वनी। अले चन्द्रमासया हे तिथिमिति कथं थुके तुत जुइगु, अले थ्व निन्हु क्यनीगु अथवा चाहिँ न्हिछि भित्रय् बिचय् थ्व तिथि हिलीगु कारणं यानाः थ्व गु थ्व चाहिँ तिथिमिति चाहिँ नि अन्योलता दु ला धइगु खँय् थुसि नं आः थौं अप्वःस्यां लक्ष्मी पुजा याःसा कन्हय् ईपिं यक्व दु। उकिं आः थ्व खँ, थ्व चाहिँ छगू विशेषता खः, विविधता खः धइगु चाहिँ नि अप्वःस्यां थुइके माल, छाय्धाःसा झीगु थ्व नेपाल संवत् थ्व तिथिमिति थुकथं चाहिँ वइगु चाहिँ थ्व चाहिँ गु घडिपलाया कारणं हे थ्व विशेषता दयाच्वंगु खः। अय्जुयाः चाहिँ आः थ्व खँय् झी नेवाः एकता चाहिँ नि विचलन हल धइगु खँत पिहां वयाच्वंगु दु। तर व मखु, व छाय्धाःसा थ्व विविधता, थ्व गु खँ चाहिँ नि आः न्हापा चाहिँ थन थिमि थौं लक्ष्मी पुजा यात ला, ख्वपय् यात ला, झी थ्व गु सञ्चार माध्यमया कारणं झीसं सिया मस्यू। अले मस्यूबलय् झी थुकथं न्ह्याःवयाच्वंगु ला यक्व दयंगु खः। आः ला थ्व सञ्चार, थ्व गु सामाजिक सञ्जाल अनेक कारणं यानाः गन कुनय् छु जूगु धइगु खँ नं झीसं सियाच्वंगु दु। अथे जुयाः चाहिँ थथे फरकया महसुस झीसं जू थें च्वं। धात्थें धायेमाल धाःसा थ्व जक मखु, झी ला गय् धाःसा थ्व गु तिथिमितिया जक खँ मखु, झीगु चलन अनुसारं झीसं चाहिँ नि नेवाःत जुयाः न्हूदँ थ्व म्हपुजा याये म्वाःपिं नं यक्व दु। स्वन्तिबलय् खँय् सवां काये मज्यू धइपिं नं दु। आः थ्व खँ झी थ्व सियावल। अले थुइत चाहिँ झीसं विशेषताया रूपय् कयाः झी न्ह्याःवनेमाःगु दु। उकिं आः थ्व गु न्ह्याःसां चाहिँ आः थौं थ्व मुने खंगु थ्व अवसरयात नेपाल भाषा मंकाः खलः यलपाखें तःधंगु चाहिँ मौकाया रूपय् कयाः थथे चाहिँ नि छप्पँ जुयाः न्ह्याःवनीगु खँ सदां न्ह्याःवना च्वने फयेमा। न्ह्याःवनीगु खँय् चाहिँ देय् दबूं नं जिं धया हाकनं छकः चाहिँ देय् दबूं नं थुके चाहिँ नेतृत्व कयाः न्ह्याःवनाः झीगु सः छसः हे जुइगु ज्याय् चाहिँ वय्कःपिन्सं वय्कः न्ह्यचिलादी धइगु आशा यासें जिगु खँ थन हे दिके। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्, नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः ऋषि प्रसाद श्रेष्ठजुयात। नेपाल संवत् आन्दोलन नाप स्वानाच्वंगु यक्व हे खँत वय्कलं कुलादिल। निश्चित रूपं नेपाल संवत् जनताया संवत् खः, नेपाः देय् नामय् निस्वनातःगु संवत् खः। न्यनातयाकथं नेपाल संवत् न्ह्याये न्ह्यः उबलय् छम्ह जुजुया नामय् दुगु मानदेव संवत् दु। छम्ह जुजुया नामं दुगु संवत् चीकाः नेपाः देय्‌या नामं छम्ह जनता शंखधर स्वाखानं निस्वंगु संवत् न्ह्याकेगु छगू अभूतपूर्व घटना निश्चित रूपं खइ। 888 वर्ष नेपाः देय्‌या राष्ट्रिय संवत् कथं, चलन चल्तिया संवत् कथं धस्वाये धुंकाः हानं शासकतय्‌सं हे नेपाल संवत्‌यात क्वथलेगु, जनतायात प्रचलन यायेगुपाखें पनेगु यक्व पंगःत जुल। तर झी जनता छप्पँ दु, छधी दु। उकिं झीगु निरन्तर आन्दोलनं थौं राज्यं नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत् खः धकाः मान्यता बीत बाध्य जुइधुंकूगु दु। व्यवहारय् छ्यंकेत अझं बाकी दनि, ल्यं दनि, झीगु आन्दोलन निरन्तर न्ह्याइ। न्हाचः नं छिकपिन्त इनाप यानाच्वना। थुगु ज्याझ्वः प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु दु। नेवाः युट्युबया फेसबुक पेज, नेवाः युट्युब च्यानल, नेवाः सूचना केन्द्र, नमस्ते टेलिभिजन ख्वप, अथे हे भादगाउँ टेलिभिजनपाखें। आः थन जिं मेम्ह वक्ता कथं थन जिं ब्वनाच्वना न्हूदँ समारोह समिति यल 1141 या नायः विनोद ताम्राकारजुयात, ई बिचाः यानादी, 7 मिनेट छिपिं ताःहाकः मवनी। सुभाय् दु ज्याझ्वः न्ह्याकामित। दकलय् न्हापां थ्व वयाच्वंगु नेपाल संवत् 1141 न्हूदँया भिन्तुना जि दक्व थन झायादीपिं, प्लस थ्व युट्युब मार्फत जिगु ज्याझ्वः स्वयादीपिं दक्वसितं नं जिगु न्हूदँया भिन्तुना देछानाच्वना। थौंया थ्व ज्याझ्वःया सभानायः झी नेवाः देय् दबूया नायः भाजु नरेश ताम्राकारज्यू, अथें तुं झी थौंया मू पाहां झी अनुसन्धानविद् काशीनाथ तमोटज्यू, अथें तुं नेवाः देय् दबूया नायः ऋषिप्रसाद श्रेष्ठज्यू, नेपाल संवत् 1141 येँया रमेश महर्जनज्यू, अथें तुं शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया नायः धनधर श्रेष्ठज्यू, अथें तुं थन झायादीपिं दक्वसितं नं जिगु झी शंखधर साख्वाः पुलांम्ह नायः श्याममानज्यूत नं जिगु ज्वजलपा, नमस्कार। खँ ला थन यक्व हे खँ उठे जुइधुंकल। थ्व नेपाल संवत् धइगु झी व्यक्ति मखु, झी नेवाः देय्‌या पाखें चाहिँ थ्व संवत् निस्वनातःगु खः। वय्‌कलं देशय् च्वंपिं दक्वसिया ऋण मुक्त यानाः व ऋण मुक्त जूगु बाबतय् छ्यलातःगु थ्व नेपाल संवत्, विक्रम संवत् गु विक्रमादित्य गु विक्रम संवत् छ्यःगु खः। अथें तुं वय्‌कलं थःगु व्यक्तिगत नामय् थःगु थ्व नेपाल संवत् मतसे देय्‌या नामय् चाहिँ निस्वंगु थ्व नेपाल संवत् न्हाचः नं धयादीधुंकल। राज्यं चाहिँ थुइत मान्यता बी नं धुंकूगु खः, तर ब्यूसां उइत बांलाक प्रयोग याये महःगु कारणं यानाः झीसं अझै आन्दोलन स्वरूप झीसं थ्व आन्दोलनत न्ह्याकाच्वनेमाःगु हे खनेदनि। अय्‌जुयाः थ्व देशं राज्यं गुगु नं सञ्चार माध्यमं क्यालेन्डर पिकाइगु खः, उकी नं नेपाल संवत् छ्यलेमाः धइगु झीसं खँ तया वयाच्वनागु खः। खला यलय् नं नेपाल संवत् 1135 य् न्हापा न्हापा चाहिँ झीथाय् राष्ट्र प्रमुख वइगु चलन मरु। 1135 य् गु अन यलय् चाहिँ गय् चलन दु धाःसा नेपाल संवत् न्ह्याकेत चाहिँ 19 वटा घटक दु, वय्‌कःपिन्सं पालंपाः यानाः चाहिँ पाः कयाः चाहिँ याइगु। व हे इलय् आः थुगुसी थें तुं ताम्राकार समाजया कजिं सुइ न्हापा जू, 1135 य् जू ज्याझ्वःस राष्ट्र प्रमुखत हयेगु ताःलात। उबलय् नं झीसं नेपाल संवत्‌त बांलाक राष्ट्रं नं छ्यला बीमाल धयाः धयाबलय् ज्यू प्रधानमन्त्री उबलय् केपी शर्मा ओली हे जुयादीगु खः। वय्‌कलं ज्यू सरकारं नं कन्हय् निसें छ्यलेगु जिं वचन बी धयादिल। तर लिपा सूचना केन्द्रया पति क्यालेन्डर प्रकाशन जुया वःबलय् उकी खने मरु। अले जिपिं हानं डेलिगेसन वना। वय्‌कलं व आश्वासन जक झीत न्ह्याबलें सरकार मार्फत झीसं आश्वासन जक चाहिँ वयाच्वंगु जुल। अय्‌जुयाः चाहिँ थुइत झीसं राष्ट्रिय संवत्, आः खला कोर्ट बल झीगु कोर्टय् दु थौंकन्हय्। झीसं मछ्यल धाःसा सुनां छ्यली? खला छगू हिसाबं जि 19 वडा वडा अध्यक्ष जूगु हिसाबं नं जि वडाय् ला थःगु मातृभाषां चाहिँ निवेदन दुकायेगु, च्वयेगु व नेपाल भाषाया चाहिँ नेपाल संवत् चाहिँ च्वयेगु जि वसांनिसें सुरु हे यानागु। खला जि 54 सालय् नं जनप्रतिनिधिया हिसाबं उबलय् चाहिँ उलि झीसं उलि ध्यान मबिया थुगुसी वये धुंकाःनिसें झी नेपाल संवत्‌त चाहिँ प्रयोग यानाच्वनागु दु। आः तक नं नेपाल संवत्, नेपाल भाषां हे निवेदन नं दुकयाच्वनागु दु। अय्‌जुयाः थ्व नेपाल भाषायात झीसं मछ्यःसा सुनां छ्यली? खला थौंकन्हय् नेवाः भाय् ल्हाइपिं हे कम जुइ धुंकल। थ्व नेपाल संवत् धाः हे मथूपिं नं यक्व दु। नकतिनि झी नेवाः देय् दबूया नायः नं धयादी थें तुं इस्वी संवत्। थौंकन्हय् इस्वी संवत् मछ्यंक गनं हे चाहिँ छुं नं ज्या जुइ मखु। अय्‌जुयाः नेपाल संवत्‌त झीसं गय् यानाः प्रवर्धन यायेगु छगू खाका तयार यायेमाः थें च्वं जिगु बिचारय्। अय्‌जुयाः थन नेवाः देय् दबूया नायः दी। वय्‌कःपिन्सं थज्याःगु किसिमं कार्यक्रमत निरन्तर न्ह्याका यंकेमाः थें च्वं। जब तक झीगु अधिकार प्राप्त जुइ मखु, तब तक झी ल्वाना वनाच्वनेमाःगु अवस्था दनि। आः राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः वय्‌कःयात विभूषि घोषित याये धुंकाः झी थ्व टिकट छापय् जुइ धुंकल। न्हाचः धयादी थें तुं, वय्‌कः श्यामजी धयादी थें तुं, आः झीगु नोटय् नं नेपाल संवत्‌या प्रचलन चाहिँ एकदम हयेमाः, हयेमाः धयाः झीसं जोरदार माग न्हापा प्रधानमन्त्रीज्यूत न्हय्‌गू च्यागू बुँदा तयाः स्मरण यायेगु लागि पत्र नं लःल्हाये धुंकूगु दु। उकी चाहिँ विभिन्न किसिमं मागत दु। सायद लगे जू द, उकी गु माग दु खः, व आःतक पूवंगु मदुनि। झी अझै संघर्ष जुइमाःगु थें, अझै लगे जुइमाःनि थें च्वं व माग पूवंकेत। जनदबाब मदय्‌क थन नेपालय् छुं हे जुइ मखु धइगु खँ यक्व स्पष्ट जुइ धुंकूगु दु। अय्‌जुयाः झीसं जनदबाब, निरन्तर जनदबाब हे बियाच्वनेमाःगु दु झीगु माग पूवंकेगु लागि। अय्‌जुयाः चाहिँ झी छधी छप्पँ जुयाः वनेमाः। न्हूदँ हनेगु खँय् नं न्हाचः झी नेवाः देय् दबूया नायःयात धयादी थें तुं झी थन तिथिमितिया खँय् चाहिँ यक्व विवाद जुइगु। न्हाचः नं द बनेपांनिसें फोन यानाः ला झी नेवाः दक्व एकता जुइमाः धाइगु, तर ग्व थ्व मजू, थ्व छाय् छु जुयाः जू धयाः द बनेपांनिसें फोन यानाः ला। इपिं आः याकनं यलय् च्वंपिं चाहिँ न्हूदँ चाहिँ म्हपुजा खुन्हु लायेमाः, छाय् किजापुजा खुन्हु लाः धइगु वय्‌कःपिन्सं प्रश्न यानादिल। झी थथे तुं जुयावन धाःसा झीसं झीगु माग गय् यानाः पूवंके फइ? झी छप्पँ छधी हे जुइमाः धइगु खँय् वय्‌कलं खँ न्हाचः बनेपां द फुसय् फोन यानाः च्यूताः दुपिन्सं खः फोन याइ धइगु मखु ला। अय्‌जुयाः वय्‌कःपिं नं एकदम च्यूताः कयाच्वंगु दु बनेपाय् च्वंपिनि। थ्व चाहिँ झी छप्पँ छधी हे जुयावनेमाः झी नेवाःत धइगु खँय् चाहिँ। आः थन जि यक्व खँ, जि नं छम्ह आः न्हूम्ह हे धायेमाल थ्व न्हूदँ समारोह समिति, थ्व थ्यां अवसर, मतलब कार्यक्रमय् भाग कायेगु चाहिँ न्हू अवसर प्राप्त जुल। उके मध्ये नं थ्व झी शंखधर साख्वाः प्रतिष्ठानं गुलि नं ज्या यानाच्वंगु दु। जि छगू न्हूगु अछि कजिं हिसाबं जिं नं थौं सीके दत। मतलब थ्व शंखधर प्रतिष्ठानं छु छु ज्या यानाच्वंगु धइगु खँ थौं जिं सीके ताये, सीके दयाः जि एकदम खुसी नं लगे जू। वय्‌कःपिं निरन्तर एकदम लगे जुयाच्वंगु खँ चाहिँ जिं सीके दत थौं। द एकदम खुसी लगे जुल कि थन थ्यां शंखधरप्रति थ्यां अध्ययन नं जुयाच्वंगु धइगु खँ जिं यक्व सीका। आः जिं यक्व खँ मल्हासें न्हाचः उमेशजी धयादिल, ई यक्व कम दु, झी थौं छेँय् छेँय् लक्ष्मी पुजा यायेमाःपिं नं दु। अय्‌जुयाः छेँय् तयारी नं यायेमाःगु जुयाः, अय्‌जुयाः जिं ताःहाकः खँ मल्हासें, अझै झी छधी छप्पँ जुयाः वनेत झी राष्ट्रिय संगठन, झी नेवाःतय् छगू राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबूयात चाहिँ छप्पँ छधी यानाः कःघानाः जिं वय्‌कःपिन्त अनुरोध यासें हानं छकः थन झायादीपिं दक्वसित न्हूदँ 1141 या व युट्युब मार्फत स्वयादीपिं दक्वसित नं न्हूदँया भिन्तुना देछासें जिगु चिचाहाकःगु मनया खँ थन हे क्वचाय्‌के। सुभाय्। जय मांभाय्। यक्व यक्व सुभाय्। न्हूदँ समारोह समिति यल 1141 नायः विनोद ताम्राकारजुयात सरकारयात ध्यानाकर्षण पौ लःल्हानागु खँ ल्हानादिल। वय्‌कलं ल्ह्वनादिल। छगू संस्था दु। गुगु संस्थां 21 वर्ष दत। मेमेगु संस्थां नं लःल्हाःगु दु। 21 वर्ष दत निरन्तर रूपं सरकारयात ध्यानाकर्षण पौ लःल्हानाच्वंगु दु। सुरु सुरुइ लःल्हायेबलय् छगू पेज जाय्‌क लःल्हाइगु, थौंकन्हय् बागः पेज जूगु दु। व संस्था खः नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति दँय्‌दसं न्हूम्ह नायः वइ। झीसं धलः स्वल धाःसा तसकं ताःहाकः डाक्टर चुन्दा बज्राचार्यनिसें, प्राध्यापक सुवर्ण शाक्यनिसें, डाक्टर महेशमान श्रेष्ठनिसें, भीमसेन दास प्रधान, तीर्थराम डंगोल, यक्व यक्व हनेबहःपिं। नेपाल संवत् आन्दोलनय् यक्व यक्व हनेबहःपिं चाहिँ तिनि झी प्रेम शान्ति तुलाधर, यक्व यक्व तिनि झीसं लुमंकेबलय् नं झीत गर्व लगे जू। थ्वयापिं तिनि झी व्यक्तित्व नं झी नेवाःतय् दथुइ दु धकाः झीत गर्व लगे जूपिं यक्व व्यक्तित्वतय्‌सं हरेक दँय् चाहिँ नेतृत्व यानाः सरकार नाप चाहिँ तिनि ध्यानाकर्षण पौ लःल्हानाः जनताया माग थ्व दु, पूवंकि धकाः छ्याता बीगु ज्या निरन्तर रूपं यात तिनि। ज्या यानाच्वन। आः थुसी न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया 1140 या नायः जुयादी रमेश महर्जन, थुसी कोरोना महामारीया कारणं यानाः भेला यानाः न्हूदँ याये मफु। व न्हापाया दँय् चाहिँ तिनि न्यालाखुला जक ज्या याये खंगु कारणं यानाः थ्व छगू दँनं चाहिँ तिनि रमेश महर्जनं नेतृत्व याये माली धकाः अन मुँज्यां चाहिँ तिनि थुसी नं 1141 निंतिं नं वय्कःयात नायः ल्ययादीगु दु। नापं डा लुमं वंगु दँय् वय्कलं छगू चाहिँ एजेन्डा जोरतोर कासा ब्वनादीगु। नेपाल संवत हनेगु देय् दुनेया गुलि नं संगठन खः, व संगठनतय् राष्ट्रिय सम्मेलन जुइमाल। एकरूपताया निंतिं, एकताया निंतिं, सरकारयात दबाब बीगु निंतिं, व झीगु माग छु खः धकाः जनतायात थुइकेगु निंतिं। व एजेन्डा अझै ल्यं दनि। थुकथं छगू जोश च्वनाः झी नेपाल संवतया निंतिं सरकार नाप झीसं जनताया सः चाहिँ तिनि थ्यंकाः अन चाहिँ तिनि माग पूवंकेगु निंतिं निरन्तर रूपं दबाब बियाच्वंगु संगठन नेपाल संवत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति। अले झीगु न्हय्गू माग अझै पूमवःनि। जिं छकः सर्र छकः जिं नां काये चियाकल बचाकलं। नेपाल संवतयात राष्ट्रिय संवत धाये धुंकाः व राज्यं धाःगु नि, राज्यं ला समान व्यवहार यायेमाल, सम्मान नं यायेमाल। अले राष्ट्रिय संवत सम्बन्धी चाहिँ तिनि नीति दय्केगु धकाः अध्ययन कार्यदल दय्कूगु दु। नेपालया संवत सम्बन्धी राष्ट्रिय नीति छु? सरकारं जनतायात न्यना हयेमाल, थ्व झीगु माग दु। बैंकय् तिनि धिबा यंकेबलय् चेकय् चाहिँ तिनि नेपाल संवत छ्यलेगु तिनि अवसर झीत बीमाः। नेपाः देय्‌यागु नोट खः, व झीगु म्हसीका नं खः। अले झीगु म्हसीका कथं जुयाच्वंगुपट्टि झीगु नेपाल संवत खः, राष्ट्रिय संवत धकाः मान्यता बी धुंकाः नेपाल संवत छ्यले माःगु जुइ। अथे राष्ट्रिय प्रमुखं चाहिँ तिनि लेटर प्याड छ्यलेबलय् नेपाल संवत अन दयेमाःगु कि म्वाः। थ्व ढंगया चाहिँ तिनि मागत ल्यं दनि। थौं चाहिँ तिनि थ्व ज्याझ्वः छिकपिन्त न्हाचः नं इनाप याना। नेवाः YouTube Facebook page, Newah YouTube channel, Newah सूचना केन्द्र, नमस्ते टेलिभिजन ख्वप, भादगाउँ टेलिभिजन पाखें प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु दु, छिकपिनि न्ह्यःने वयाच्वंगु दु। छिकपिन्सं सेयर यानादिसँ, लिंक छ्वयादिसँ पासापिन्त, यक्व पासापिन्सं थ्व स्वयेगु ह्वःताः चाहिँ तिनि चूलाके फइ। आः थन मेम्ह वक्ता कथं जिं तिनि सःताच्वना, नेपाल संवत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया, समिति 1141 नायः रमेश महर्जन जु, संगठन बारे यक्व यक्व कनादिल, वय्कःया बारे यक्व यक्व कनादिल, वय्कलं थःगु नुगः खँ तयादी। यक्व यक्व सुभाय् दु कार्यक्रम न्ह्याकामि उमेशजीत। थौं थ्व सभाया सभानायः नेवाः राष्ट्रिय नेवाः देय् दबूया नायः भाजु नरेश ताम्राकारज्यू, थौंया मू पाहां थ्व नेपाल संवत सम्बन्धीया विज्ञ संस्कृतिविद् काशीनाथ तमोटज्यू, थ्व शंखधर राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया नायः भाजु चन्दन कृष्ण श्रेष्ठज्यू, निवर्तमान नायः भाजु श्याम कृष्ण मानन्धरज्यू, नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः भाजु ऋषि प्रसाद श्रेष्ठज्यू, न्हूदँ समारोह समिति यलया नायः भाजु विनोद ताम्राकारज्यू, झी पुलांम्ह मेयर साहेबज्यू, थन गुलि नं थ्व भर्चुअल मिटिङय्, थ्व प्रत्यक्ष प्रसारणय् स्वयाच्वनादीपिं देय् न्यंकं व देय् पिने च्वनादीपिं झी सकलें नेपाःमिपिं, दकलय् न्हापां नेपाल संवत 1141 न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिपाखें छिकपिन्त ज्वजलपा दु। विशेष यानाः जि थौंनिं 1140 दँ न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया नायः किसिमं जितः जिम्मेवारी ब्यू जुल। व ब्यू विषयलय् जि वास्तवय् थ्व कला सम्बन्धी, संस्कृति, थ्व भाषा सम्बन्धी जिगु अध्ययन यक्व हे कम, चासो दु, जिज्ञासा दु, ग्वाहालि याये मास्ति, तर थ्व विषयलय् अध्ययन उलि मरु। थ्व विषयलय् कयाः झी न्ह्यलुवापिं, जस्तै नकतिनि झीसं लुमंका, झी थ्व नेवाः न्ह्यलुवा, नेपाल भाषा, नेपाल संवत, नेवाःतय् लागि जीवनभर योगदान यानादीम्ह पद्मरत्न तुलाधर दाइ, वय्कःयात झीसं लुमंका। अथेसां तुं विभिन्न थ्व क्षेत्रय् चाहिँ थ्व क्षेत्रय् विज्ञत, झी न्ह्यलुवात वय्कःपिन्सं थ्व अगुवाइ यानाच्वनादीगु जुयाः न्ह्याबलें नं तापाक्क च्वनाः स्वयाच्वनागु जुल, अके सीकेगु चासो तयाच्वनागु जुल। तर थौंकन्हय् थ्व 8140 न्हूदँ समारोह समितियागु जिम्मेवारी कयागु अवस्थाय् जिं थ्व विषयलय् चाहिँ जिम्मेवारी वये धुंकूगुलिं अध्ययन जिं सुरु याना। थ्व अध्ययन सुरु याना, तर 15-20 वटा कार्यक्रमत झीसं थ्व वर्षय् चाहिँ यायेगु किसिमं कार्यक्रमत तय याना। प्यंगू न्यागू कार्यक्रम वने धुंकाः चाहिँ गु कोरोना संक्रमण जूगुलिं झन्डै 7-8 महिना झीसं चाहिँ समय चाहिँ थ्व संक्रमण विषयलय् खँ ल्हालां बिते जुल, अकेयागु ज्या पूवंके मफुत। तर थुके हे वां चाय्कादियाः फुक्क सल्लाहकार ज्यूपिं थ्व नेवाः न्ह्यलुवात विज्ञपिन्सं चाहिँ थ्व हे 1140 न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितियात निरन्तरता बीमाः, थ्वयात चाहिँ हानं छगू ज्याया अवसर बीमाः धइगु किसिमं वय्कःपिन्सं अवसर बियादिल। अकेया लागि वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। विशेष यानाः थन यक्व खँ वये धुंकूगु जुल, यक्व खँ जि स्वयाः नं यक्व न्ह्यवंनिसें थुके गुलि नं थुके चाहिँ सक्रिय भूमिका म्हिताः छगू न्ह्यलुवाया रूपं, छगू चाहिँ अभियन्ताया रूपं कार्यक्रम न्ह्याकाच्वनादीपिनिगु वय्कःपिनिगु पाखें यक्व खँ सीके दत, न्यने दत, अकेया लागि नं वय्कःपिन्त सुभाय् बियाच्वना। आः जि नेपाल संवत् 1146 न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया नायःया पाखें व समितिं जूगु निर्णय गु पूमवंगु ज्यात चाहिँ थ्व वर्षय् चाहिँ पूवंकेगु चाहिँ जिमिसं निर्णय यानागु दु। विशेष यानाः झीसं चाहिँ झीत तसकं हे समस्या रूपं वयाच्वंगु पति झीत नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् धकाः घोषणा याये धुंकल राज्यं, झी शंखधर साख्वाःजुयात राष्ट्रिय विभूति धकाः नं घोषणा यानादी धुंकल। तर अझ नं झीगु पूमवंगु पति यक्व झीगु चाहिँ मागत दनि। झीगु चाहिँ गु व मागयात चाहिँ पूवंकेगु कुतः यायेगु लागि थुगुसी नेपाल संवत् 1146 न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिपाखें दच्छियंकं हे विभिन्न कार्यक्रम न्ह्यःने यंकेत चाहिँ जिमिसं तयार यानाच्वनागु दु। व थ्व न्हूदँ समारोह सिधये धुंकाः लगत्तै व चिज चाहिँ छिकपिन्त सकसितं नं जानकारी वइ। अके मध्ये दकलय् झीगु पूमवंगु पति राज्यं नेपाल संवत् घोषणा जक यानादीगु थुकियात कानुनी पक्षं जुन चाहिँ दैनिक व्यवहारय् सरकारं मछ्यःगु विषयलय् चाहिँ झीगु चाहिँ तसकं तःधंगु माग दु। व विषयलय् कयाः झीसं सरकारी पक्षं नं छय्कादीगु धइगु विषयलय् कयाः सरकारी पक्षं नं छय्के धकाः धायेधुन ला चाहिँ वय्कःपिनिगु सरकारी कामकाजय् स्थानीय, प्रादेशिक, संघीयलय् गुलि नं कामकाज यानादी, गुलि नं वय्कःपिनिगु डकुमेन्ट जुइ, गुलि नं वय्कःपिन्सं ज्या यानादी, उकी फुक्कय् चाहिँ थ्व नेपाल संवत् छ्यले माल। व चाहिँ झीगु माग खः। तर थ्व पूवंकेत झीसं थ्व पूवंकेत थुलिमछि तक कोसिस यानाः नं व छाय् पूमवन धइगु चाहिँ जिगु लागि तःधंगु हे क्वेसन मार्क जूगु दु। व विषयलय् कयाः जिं अध्ययन यानाच्वनागु दु, अकेया लागि डकुमेन्ट तयार यानाच्वनागु दु। तर जिगु व डकुमेन्ट तयार यायेगु लागि चाहिँ झीसं चाहिँ याकनं हे छगू राष्ट्रिय सम्मेलन यायेगु चाहिँ तयार यानाच्वनागु दु। व राष्ट्रिय सम्मेलनय् दक्व विज्ञत, नेवाः, गैर नेवाः फुक्क विज्ञत, व थुके चासो दुपिं, थ्व विषयलय् जानकार दुपिं फुक्क वय्कःपिन्त चाहिँ व प्लेटफर्मय् वय्कःपिन्सं डकुमेन्ट प्रेजेन्टेसन यानादीमाः, वय्कःपिन्त खँ तयेगु चाहिँ झीसं अवसर बीगु खः। उकिया नापं नापं तुं झीसं देय् न्यंकं थ्व न्हूदँ राष्ट्रिय समारोह यानाच्वना झायादीपिं वय्कःपिनिगु सकसिनं सहभागिता यानाः झीत थ्व विषयलय् समुद्र मन्थन याये थें तुं मन्थन यानाः थुकिया झीगु निचोड छु ले, थुकिं झीसं राज्ययात झीसं टेबलय् तयाः फेस टु फेस खँ ल्हायेबलय् चाहिँ थ्व छाय् माग पुरे मयाना? थ्व छगू समुदायया खः, छगू जातिया खः, थ्व राष्ट्रिय खः। नेपालया पहिचान, नेपालया मौलिक संवत्, नेपालया पहिचान, नेपालया गौरव, नेपालयात समृद्धि यायेगु पति लँपु क्यनीगु थ्व नेपाल संवत्‌यात राज्यं छाय् मछ्यःगु? मछ्यलगु कारण चाहिँ वय्कःपिन्सं बियादीमाः। अकेया लागि झीसं चाहिँ राष्ट्र प्रमुख नाप या विभिन्न निकायपिं नाप झीपिं छलफलय् च्वनेगु, टेबलय् च्वनेगु, अकेया लागि झीसं निरन्तरता झी सकलें मिले जुयाः पहल यात धकाः धाःसा जितः चाहिँ थ्व पूमवनी धइगु चाहिँ जितः चाहिँ थुके चाहिँ पूमवनी धकाः छुं नं भतिचा नं अविश्वास मरु, थ्व झीगु चाहिँ पूहे वनी। उकिया साथसाथै आः झीसं नेपाल संवत् थ्व न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति, आः थ्व तिथिमितिया विषयलय् नं व हे राष्ट्रिय समारोह समितिं चाहिँ उके व्यापक छलफल यानाः झीगु, झीके चाहिँ समस्याया विषय समस्या दु, अन समाधान नं दु। अन समाधान हे मरुगु पति अथे नं मखु। थ्व विषयलय् जिं ज्योतिष विज्ञपिं नाप नं उखुन्हु निरन्तर जिं विज्ञतलिसे छलफल यानागु अवसरय् चाहिँ थुकिया समाधान दु, थुकिया समाधान बी फु। तर थुके चाहिँ जि जिगु थासय् थिक, व वय्कःया थासय् थिक धइगु किसिमं झीसं टसमस अडान कयाः मदिल धकाः धाःसा थुकिया बिचय् चाहिँ लँपु लुइके फु धकाः चाहिँ वय्कलं धयादीगुलिं जि तसकं हे उत्साहित जूगु दु। अथे जुयाः झीसं चाहिँ थ्व विषयलय् नं झी सकलें मिले जुयाः व कुतः यायेगु नं जुइ। जि विशेष यानाः थुके जितः जस्तै काशीनाथ तमोट सर थें वय्कःपिं थें च्वंपिं थुके विज्ञति वय्कःपिन्सं झीत चाहिँ लँपु, वय्कःपिन्सं झीत मार्गदर्शन यानादिल धकाः धाःसा व कार्यान्वयन यायेगु झ्वलय्, व लबिङ यायेगु झ्वलय्, व एप्रोच यायेगु झ्वलय् उके झीपिं तयार दु, झीपिं सकलें वनाः चाहिँ व पूवंके फु धइगु चाहिँ जितः चाहिँ विश्वास दु। आः थ्व विषयलय् आः झीसं चाहिँ थ्वयात थुसी चाहिँ झीसं थ्व नेपाल संवत् 1146 दँ राष्ट्रिय समारोह समितिया मेगु तसकं हे तःधंगु चाहिँ भूमिका वं यायेत्यंगु दु कि थ्व देय् न्यंकं हे सकसित नं समेत यानाः चाहिँ थ्व झीसं धयाच्वनागु दु, 50 दँ राष्ट्रिय समारोह समिति धकाः धयाच्वनागु दु। देय् न्यंकं झीसं कःघायेमाःगु दु, वय्कःपिन्त स्वायत्तता नं बीमाःगु दु, तर झीगु माग पूरा यायेत झीपिं छधी जुयेमाःगु दु, झीगु भोइस तयेमाःगु दु। अनं वयाः लिपा झीत यक्व हे गुनासो वयाच्वं। झीसं चाहिँ छगू समुदायया थ्व नेवाःतय्गु जक हे खः ला धइगु विषयलय् जिं थःगु झीगु कमी कमजोरीत नं जिं यक्व खंका। छाय् खन धाःसा झीसं गुलि नं प्रचार प्रसार याये, झीगु नेवाः भाषां यानाच्वनागु दु। झीसं गुलि नं खँ ल्हानाच्वनागु दु, नेवाः भाषां यानाच्वनागु दु। गुलि नं प्रचार प्रसार यानाच्वनागु दु, नेवाः च्यानलं यानाच्वनागु दु। थ्व विषयलय् कयाः गैर नेवाःत विभिन्न जात जातितय् सकसियां छ्यूताः दु, सकसियां नं न्यने मास्ति वः, सीके मास्ति वः, सय्के मास्ति वः, थुइके मास्ति वः। तर झीसं व प्रयास याःगु ला मदु। झीसं चाहिँ व प्रयास चाहिँ झीगु विषयलय् झीसं यक्व यात जुइमाः, तर झीगु अन याःगु जूसां नं यक्व कमी कमजोरी दु। व जूगु कारणं यानाः चाहिँ यदि झीसं नेपाल संवत्, राष्ट्रिय संवत् धकाः घोषणा जुइधुंगु अवस्थाय् चाहिँ झीसं देय् न्यंकंपिं जात जातित, समुदायपिं व देय् पिने च्वनादीपिं नेपाःमितय्त नं झीसं थुइकेगु दायित्व झीगु खः। थ्व हे झीगु चाहिँ थुके, थ्व काठमाडौं भ्याली च्वनाः उपत्यकाय् च्वनाः चाहिँ मुख्य भूमिका म्हितादीपिनिगु वय्कःपिनिगु जिम्मेवारी खः। उकिया लागि नेपाल संवत् 1146 दँ राष्ट्रिय समारोह समितिं ज्या यानाः चाहिँ उकिया चाहिँ डकुमेन्ट चाहिँ तयार यानाः लँपु दय्केत न्ह्याः वनेधुंगु दु। व नं छिकपिन्त चाहिँ थ्व विषयलय् चाहिँ जानकारी दइ। अझ जिं यक्व ई मकासे समस्या छु दु, व समाधान माःगु दु। समस्या विषय जक झी यक्व छलफल जुयाः उकिया समाधान सुनां बियादी फु? थ्व काशीनाथ तमोट सर थें च्वंपिं विभिन्न थन विज्ञत दी। थ्व विषयपिं आः झी गैर नेवाःया हिसाबं जगदीश चन्द्र रेग्मीजी नं दइ। जिं थौंनिं हे छगू चाहिँ छगू फ्लायरया रूपं स्वयाः नेपाल संवत्‌या विषयलय् गुलि खँ कनेगु न्यन धकाः धाःसा गैर नेवाःतय्सं वय्कःपिन्सं सीकादीमाल धकाः धाःसा गय् यानाः थुइकेगु, गय् यानाः सीकेगु धकाः फ्लायरया रूपं छगू चाहिँ झीसं चाहिँ दय्कागु दु। उलि चाहिँ झीसं व्यापकता याये मफुपति अवस्था दु। अझ दक्व झीगु गुगुं नं झीगु चाहिँ सञ्चार, झी नेवाः राष्ट्रिय देय् दबू, झी पत्रकार वय्कःपिन्सं नं कमिटमेन्ट यानादु, जिमिसं नं व्यापकता यानाबी, जिमि नं गुलि नं पासा दुगुति मेगु भाषां नं जिमिसं चाहिँ उकी प्रचार प्रसार यायेगु ग्वाहालि यानादी धकाः धयादीगु जुल। थौं यक्वसिनं चासो तयाः चाहिँ 50 दँ समारोह समिति थन वये न्ह्यः नं नेपाली भाषां डिटेल रूपं झीसं चाहिँ मिडिया चाहिँ यक्व मिडिया कन्हय् अमेरिकाया नं टेलिभिजनं चाहिँ झीत इन्टरभ्यू लागि अथे यानाच्वनादीगु दु। व जूगु कारणं नं छिमित विशेष अनुरोध, झीसं व चाहिँ झीगु भोइस झीसं फुक्कसिनं नं न्ववानादीगु छगू हे जुइमाल। झीगु माग नं छगू हे जुइमाल, झीगु माग निगू नं मरु, जिगु बिचारं निगू माग मरु। तर झीसं गुलि नं ज्या यानावने, झीसं चाहिँ राष्ट्रिय हितया लागि, राष्ट्र स्वार्थया लागि, समुदाय स्वार्थया लागि, देय् न्यंकं च्वंपिं जात जातिया स्वार्थया लागि झीसं चाहिँ ज्या यानाः थःगु निस्वार्थ झीपिं न्ह्यावन धकाः धाःसा झीत सुयातं नं कन्भिन्स यानादीत ला जिं स्वयेबलय् ला उलि थाकु मजुइमाःगु खः। राज्य झीपिं चाहिँ झीत गन थाय् लाक लिउने लाकल धकाः धाःसा नि झीगु 888 वर्ष तक सरकारी निकायं छ्यला वयाच्वंगु झीगु थ्व नेपाल संवत् खः। गन पृथ्वीनारायण शाहं चाहिँ राज्य अथे यानादीबलय् चाहिँ गु किसिमं चाहिँ थ्वयात चाहिँ नेपाल संवत्‌यात अथे यानाः चाहिँ गन इम्पोर्ट जूपति, पिने हःपति संवत्‌यात अके थप यानाः गुपति विक्रम संवत् धकाः न्ह्यःने हयादिल। आः थ्व चलन हे वःगु, सरकारी पक्षय् चलन वःगु धइगु ला 100 वर्ष हे मरुनि, जिगु थःगु जिं अध्ययन यानागु अनुसार। उलि हे मरुनिपति झीगु 1141 वर्ष निरन्तर हरेक नेपालीं थःगु छुं नं यायेमाल धकाः धाःसा थ्व हे तिथिमिति स्वयाः, थ्व हे झीगु नेपाल संवत्‌या स्वयाः हे हना वयाच्वनादीगु दु। थ्व व्यावहारिक पक्षय् ला चले जूगु जुल। राज्यं जक थ्व चाहिँ एडप्ट मयाः, एडप्ट यात ला चाहिँ छगू संवत् थ्व नेवाःतय् लागि जक थ्व अथे जुइ, नेवाःतय्त बल जुइ, इपिं झन एकता जुइ, जिमित थाकुइ धइगु हिसाबं चाहिँ थन राजनीतिके चाहिँ झीत थ्व चाहिँ थ्व संस्कृति, झीगु संस्कृति चाहिँ अतिक्रमण जूगु दु, झीगु सांस्कृतिक अतिक्रमण जूगु दु। थुके चाहिँ झीत डोमिनेट याःपति व भाव दु। तर वय्कःपिन्सं बुझे जुया मदी कि थ्व नेपाल संवत्‌या छगू नेवाः समुदाय जक मखु, छगू अथे जक मखु, थ्व ला झीगु राष्ट्रिय खः खनी धइगु किसिमं वय्कःपिन्सं व विषयलय् स्वयाः नं थ्व किसिमं स्वयाच्वनादीगु दु। अझ छिकपिन्सं थुके चाहिँ आः झीगु थ्व राष्ट्रिय सम्मेलन गुपति मोडालिटी याः, झी गय् यानाः मिले जुयाः याः, उ विषयलय् नं झीसं व्यापक छलफल याः। झीत थितुबुझे मजू, छकः मखु, निकः मखु, स्वकः मखु, प्यकः मखु। झी थःम्हं थःपिं क्लियर मजूतले। आः जि थुइके चाहे मजू, जि न्यने चाहे मजू, थुइकूसा जो समस्या धकाः जक क्यनेगु, समाधान नं बी मफु, उ किसिमं जक क्वेसन तयादियाः सुयात दोष जक बियाः नं छुं अथे जुइ मखु। उ जूगु कारणं यानाः चाहिँ कम से कम नं आः वइगु 1142 दँ दइगु उ नेपाल संवतय् चाहिँ झीसं गुलि नं थ्व समस्या जूपति झी मिले जुयाः चाहिँ उ चाहिँ माग नं पुरा यायेनु, झीत दुविधा दु वइत नं झीसं मिले यायेनु, उलि याये फत धकाः धाःसा थुकिं झीगु चाहिँ झीत झीगु जातीय रूपं एकता नं अकिं झीत हइ, अकिं झीत एकता याइ। थ्व छगू स्वयादिसँ, नेपाल संवतं झीत थज्याःगु नक्सां बांलाः यानातःगु दु। आः झीत ला बांलाः यानातःगु, व नं क्वातुके माल। अके साथसाथै झीसं देय् न्यंकं नं सकसितं नं चाहिँ थ्व छम्ह नेवाःमि, छम्ह नेपाःमि दय्कूपति नेपालया थःगु हे देय् नापं दय्कूगु नेपाल संवत थुके इतिहास इमिसं ब्वनादीबलय् वय्कःपिनिगु मनं नं थ्व चिज चाहिँ सहज रूपं स्वीकार यानादी। छाय् धकाः उदाहरणया लागि जिं थुके मेपिं विभिन्न जात जातिपिनि विज्ञतय्के नं जिं सल्लाह कया, थ्व नेपाल संवत सम्बन्धी छिगु छु धारणा दु धकाः चाहिँ नेपालय् पोलिसी लेभलय् ज्या यानादीपिन्त न्यना चाहिँ वय्कःपिनिगु नं छगू चिधं छगू गुनासो छु धाःसा नि, छिकपिन्सं थज्याःगु क्वातुक ज्वना तयादिल, जिमिसं ला खने दु मखु थ्व नेपाल संवत। अझ जिमित नं क्यनादी माल, जिमिसं नं थुइ माल, जिमिसं ला थुइका का, जिगु लेभलं चाहिँ थ्व नेपाल संवत राष्ट्रिय संवत हे खः धकाः। तर चाहिँ लेम्यानतय्सं ला थ्व थुइ हे मखु नि। मतलब थ्व ला वइबलय् अन लँपु वइबलय् झीगु नेवाःतय् छगू कार्यक्रम जुयाच्वन धकाः अके ध्यान हे मबिल। उ जूगु कारणं यानाः जक थ्व समस्या जूगु खः। छिकपिन्सं बांलाक थुइकादिल धकाः धाःसा थ्व चाहिँ वय्कःपिन्सं अपनत्व कायेत, राष्ट्रिय संवत हितमा मानय् यायेत सरकार जुल, झी फुक्क जात जातिपिं वय्कःपिं चाहिँ सहज रूपं थुकियात स्वीकार याइ धकाः धयादीगुलिं नं जितः भतिचा अझ अके चाहिँ उत्साह बढे जूगु दु। अझ विशेष अनुरोध झीगु चाहिँ विनोदजी दी, थुके ऋषिजी दी, झी नरेश दाइ दी, विशेष झी चन्दन कृष्ण श्रेष्ठ दाइ दी, अथे श्यामकृष्णजी दी, झीत दकलय् विज्ञत नं अके चाहिँ मेमेपिं विज्ञत नं झीसं समेत यानाः चाहिँ वय्कःपिनिगु सल्लाह कयाः चाहिँ झीपिं गुलि फुल याकनं आः थ्व झी कोभिड धकाः झीत न्हय्ला च्याला ला उखुन्हु छु याये, याये मयाये, खँ ल्हाये मल्हाये, नापलाये मलाःगुलिं झीपिं अलमल जूगु जुल। आः झीसं चाहिँ स्वास्थ्य सुरक्षित अपनय् यानाः social distance, mask, sanitizing, hand wash, थुपिं स्वंगू तयाः न्ह्यागु हे मिटिङ अथे यानादीसां नं झीसं उलि ग्याप यानाः चाहिँ झी निरन्तरता छलफलय् वनेनु। झीत सुनां अगुवाइ यात, सुनां अथे यानादिल मखु, न्ह्याम्हसिनं अगुवाइ यानादीसां नं थ्व विषयलय् चाहिँ झीगु लक्ष्यय् वनेगुपति लँपुइ सकसितं नं कन्भिन्स यानाः चाहिँ न्ह्याः झायादी माल। अकिं झीपिं सफल जुइ जिं ताःहाकः च्वना। जिं भतिचा ई नं अप्वः कया। अकिया लागि छिकपिं नं, छिकपिंपाखें क्षमा फ्वनाच्वसें हानं छकः नेपाल संवत, थुकिया नेपाल संवत थुसी 1144 दँया मुख्य झीगु नारा हे झीपिं थ्व झीगु न्हूदँ कोरोना मुक्त दँ जुइमा, थ्व झीगु न्हूदँ झीपिं समृद्धि जुइगु दँ जुइमा धइगु गुपति नारा ज्वनाः न्ह्याःगु दु। उकिं हानं छिकपिन्त सकसितं नं थ्व नेपाल संवत 1144 दँ न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिपाखें चाहिँ कोरोना मुक्त जुइमा, सकलें नेपाःमित समृद्धि जुइमा धकाः कामना यासें तुं जिगु न्वचु थन हे क्वचाय्के। छिकपिन्त यक्व यक्व ज्वजलपा, स्वयादीगु लागि यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। नेपाल संवत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया नायः रमेश महर्जनजुयात। नेपाल संवत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिपाखें पिथंगु क्यालेन्डर थन टेबलय् दु। थन दुपिं पासापिन्त, झी संगठन पासापिन्त इनाप याना। छुं मखुसा 50-100 पा अन चाहिँ ठ्याक्क अन्दाज यानाः यंकाः मेपिं पासापिन्त नं थ्यंकादी धइगु चाहिँ तिनि इनाप याना। व क्यालेन्डर छगू आन्दोलन कथं पिथनाच्वंगु क्यालेन्डर खः। उकी तिथि धाःगु घटना बने जुइ। अले व सूर्यया पहिलो किरण गु तिथित गय् यानाः थियाच्वंगु दु, व स्पष्ट दुइक तिनि चित्रात्मक रूपं उकी न्ह्यब्वयातःगु दु। अले थुकियात छगू न्हिल्याः धकाः ला झीगु कसलाय् चाहिँ ग्वन्हु दु धकाः 1, 2, 3, 4 यानाः तयातःगु खः। व चाहिँ थःगु ढंगं दु, उकी चाहिँ। तर चाहिँ तिनि उकी चाहिँ गते बार झीगु छु छु गुबलय् छु छु लाः, तिथि छु दक्व दुगु कारणं यानाः व चाहिँ तिनि क्यालेन्डर उकथं पिहां वयाच्वंगु दु। व क्यालेन्डर छिकपिन्सं यंकाः पासापिन्त नं थ्यंकादी। त चाहिँ तिनि नेपाल संवत न्हूदँ समारोह समितिपाखें इनाप याःगु जुल। आः थन थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं मू पाहां कथं ब्वना तइम्ह संस्कृतिविद्, झीसं न्ह्याबलें हनाबना तयाच्वनाम्ह, झीत चाहिँ तिनि न्ह्याबलें हःपाः बियाच्वनादीम्ह काशीनाथ तमोट सर। वय्कःयात चन्दन, वय्कःयात सुभाय् बियादी। काशीनाथ तमोट सरयात जिं इनाप यानाच्वना, काशीनाथ तमोट सर। हनेबहःम्ह सभानायः, हनेबहःम्ह सभानायः व थन भर्चुअल मुँज्याय् झायादीपिं नेपाल संवत र शंखधर सम्बन्धी संस्थाया नायःजुपिं व थन थ्व भर्चुअल मुँज्याया चाहिँ थ्व युट्युब मार्फत स्वयाच्वनादीपिं सकल स्वमि भाजु मय्‌जुपिन्त नेपाल संवत 1141 दँ क्यंगु लसताय् चाहिँ भिन्तुना देछायाच्वना। आः जिं थन खँ न्यनेगु बखतय् चाहिँ थौंकन्हय् जुयाच्वंगु खँत आपालं वल। यक्व खँ, थौंकन्हय् जुयाच्वंगु खँत वल। जिं चाहिँ आः थ्व नेपाल संवत र शंखधर बारे ऐतिहासिक हिसाबं छु गथे जूगु खः, छु जुल धइगु खँ जिं अध्ययन याना कथं, जिं खना कथं छगू सर्वेक्षण थें च्वंक जिं छिकपिन्त कने। उगु हिसाबं थ्व नेपाल संवत गु शंखधर कृत खः। थ्व शंखधर कृत नेपाल संवतयात या चाहिँ छगू किसिमयु निब्वः स्वब्वय् थलाः झीसं थ्वइत चाहिँ बिचाः याये ज्यू। व छु धकाः धाःसा शंखधर नांत लुमंके, शंखधरं थ्व नेपाल संवत छ्यल धकाः गु छगू अभिलेखय् चाहिँ रेकर्ड वल। व स्वयां न्ह्यः नेपाल संवत सुरु जूसांनिसें शंखधरयात लुमंकू ई तक छगू जुल। व धइगु 766 नेपाल संवत खः। अनं लिपा मल्लकालभरि शंखधरया नां वःगु अभिलेखया छगू मेगु खण्ड जुल। अनं लिपा चाहिँ थ्व पृथ्वीनाथ शाहं स्वनिगः त्याके धुंकाः अथवा नेपाल मण्डलत पूवंक त्याके धुंकाः थन छु छु जुयावन न्हापा धइगु खँ चाहिँ भाषा वंशावली धकाः, अबलय् गोर्खा वंशावली धाइ, आः थौंकन्हय् भाषा वंशावली धाइ, भाषा वंशावली च्वकेगु ज्या जुल। थथे भाषा वंशावली च्वकेगु ज्या जूगु बखतय् न्हापा न्हापाया खँ चाहिँ मनूतय्सं न्यनातःगु खँत चाहिँ वंशावली चाहिँ च्वयेगु ज्या जुल। अले व जुल। थथे वंशावली च्वयेगु ज्या जूगु खँत कयाः झी नेपाल भाषा मंकाः खलःया नं नेपाल संवत 1100 दँनिसें थुकियात चाहिँ नेपाल संवत राष्ट्रिय संवत धकाः चाहिँ अभियान न्ह्याकल र थ्व अभियान न्ह्याकूया चाहिँ 20 दँ दुगु इलय् चाहिँ शंखधरयात चाहिँ राष्ट्रिय विभूति घोषणा यात। अनं लिपा थौंकन्हय् किसिम किसिमयागु संस्थात स्थापन जुयाः शंखधरया विविध पक्षय् ज्याखँ जुया वयाच्वंगु दु। थ्व तसकं लय्ताये बहःगु खँ खः। आः जिं थ्व शंखधरत लुमंके न्ह्यः, शंखधरं थ्व चाहिँ नेपाल संवत छ्यःगु खँ वये न्ह्यः, थ्व चाहिँ लुमंके न्ह्यः चाहिँ छु जुल धकाः धाःसा कि नेपालय् शक संवत धइगु चाहिँ चलन चल्ति दु। व शक संवतया, अले व नेपालय् चाहिँ नेपाल संवत सुरु जूगु इलय् पाखे सुमति तन्त्र धइगु ज्योतिष ग्रन्थ तयार यात। ज्योतिष ग्रन्थ तयार याः बखतय् इमिसं शक संवत धइगु गु नेपालय् चले जुया वयाच्वंगु लिच्छवि कालय् व चाहिँ 498 तक चले जुइ। अनं लिपा मानदेव संवत धइगु चाहिँ 304 वर्ष तक चले जुइ धकाः धइगु उके च्वइतल। उकिया मतलब अनं लिपा नेपाल संवत चले जुल। नेपाल संवतया खँ छुं नं न्ह्यमथंसे नेपाल संवत सुरु जूगु इलय् पाखे च्वःगु सफुती चाहिँ मानदेव संवत, गुगु मानदेव संवतया बारे विभिन्न मनूतय्सं विभिन्न धारणा दु, तर जिगु विचारय् चाहिँ मानदेव संवत इस्वी 576य् थ्व हाँडीगाम, नर हाँडीगामय् मानेश्वर धइगु द्यः दु, मानेश्वरी धयाः अप्वः चल्ति दु। मानेश्वर चाहिँ शिवलिङ्ग दु। व मानेश्वरया नामय् चाहिँ मानदेव संवत सुरु याःगु खः। अर्थात् झीसं महादेवयात महेश्वर नं धाःथें मानेश्वरयात मानदेव धकाः थ्व संवत चाहिँ सुरु याःगु खने दु। थुगु इलय् नेपालय् निता स्वता चिज परिवर्तन जुल। छगू संवत परिवर्तन जुल, मानदेव संवत। छगू मानाङ्क मुद्रा चाहिँ सुरु जुल। गु चाँगुनारायणय् दुम्ह मानदेव खः, वया नामं मखु, व मानेश्वर अथवा मानदेवया नामं चाहिँ मानाङ्क चाहिँ सुरु जुल। छाय् धकाः धाःसा अंकुशवर्मा स्वयां न्ह्यः नेपालय् मुद्रा मदु, क्वाइन मदु। छाय्धाःसा थ्व दक्वसिबय् न्हापां मानदेव संवत छ्यःम्ह चाहिँ अंकुशवर्मा खः, 29 धकाः। अले अर्जुनतिं व जुल। अले उगु इलय् लिपि नं भरि परिवर्तन जुल। र वइत चाहिँ गोली अक्षर धकाः धाइ। अर्थात् थ्व खँ चाहिँ छगू विचारणीय खँ जक जुल। थ्व प्रकारं मानदेव संवत धुंकाः नेपाल संवत वसेंलि थ्व सुनां छ्यल, गय् छ्यल, थज्याःगु खँ मस्यू। छगू तःधंगु घटना जुल, तर सुनां छ्यल, गय् छ्यल बांलाक मस्यू। अज्याःगु अवस्था चाहिँ, व संवत चाहिँ छ्यला वन, गथे कि लंकावतार धाःगु सफुती संवत 28 धाल, गुगु चाहिँ मानदेव संवत, के अरे, नेपाल संवत खः। अथें तुं यानाः मेम्ह जुजुया पालय् संवत 40 धाल, व नेपाल संवत खः। थ्व फुक्क खँ चाहिँ संवतया नां मदु। तर कलकत्ता छम्ह व्यक्तिके दुगु अष्टसहस्रिक प्रज्ञापारमिता धाःगु सफुती 148 दँ क्यंगु बखतय् तय् अन नेपाल वर्षर धकाः नां तल। थ्वइत चाहिँ नेपाल वर्षर धाःमत नेपाल संवत, नेपाल वर्षर धइगु नां उके वल। अन थथे वसेंलि अनं लिपा चाहिँ थ्व विभिन्न थ्व संवत चाहिँ छाय्क छुक प्रसिद्ध जुजुं वन, न्ह्याना वनाच्वन। अले थुगु धुंकाः चाहिँ तिब्बतय् तन्जुर ग्रन्थ चाहिँ च्वयेगु ज्या जुल। तन्जुर ग्रन्थ धकाः इमि यक्व किसिमया सफूत छथाय् तुं च्वयेगु सिस्टम दु। तन्जुर र कन्जुर धइगु दु। तन्जुर ग्रन्थय् चाहिँ 84 सिद्धतय्गु जीवनी श्रीसेन धाःम्हेसिनं चाहिँ च्वल। श्रीसेन धाःम्हेसिनं चाहिँ 84 सिद्धतय्गु चाहिँ जीवनी च्वःगु बखतय् थ्व जीवनी चाहिँ प्यम्ह मनूया नां कयाः फलाना फलाना धाःकथं थ्व जिं चाहिँ बालपोइ, युगी, बुलंखोर मानुस धकाः इमिगु तिब्बती भाषां च्वयातल। अथे धाःगु मतलब बालपोइ धाइ नेपाल, नेपाल चाहिँ इमिसं बालपोइ धाइ। अले युगी धाइ देश जुल। नेपाल देशय् ऋण मोचन याःगु 251 वर्ष चैत्र शुक्ल षष्ठी जूगु इलय् जिं थ्व च्वयागु खः धकाः चाहिँ वं च्वल। अन संवत्‌या नां मदु। थुलि जक धाल कि नेपालय् ऋण मोचन याःगु चाहिँ संवत् कथं थुबलय् चाहिँ जिं च्वयागु खः धकाः चाहिँ वं न्ह्यथन। अथें तुं यानाः चाहिँ थ्व चाहिँ संवत् छगू गजबया खँ छु धकाः धाःसा विभिन्न थासय् विदेशय्, नेपालय् मखु कि विदेशय् चाहिँ थ्व एकदम चल्ती जुयावल। व चल्ती जूगु झ्वलय् चाहिँ 366 नेपाल संवत् बखतय् वाराणसी अथवा काशी, अन प्रेत कर्म महार्णव धइगु छगू सफू ख्वपय् च्वंम्ह छम्ह व्यक्तिं अन चाहिँ ल्हया काल, च्वके बिल। च्वके ब्यूगु बखतय् उकी नेपाल देशीय अभिलेख्यमान संवत् धकाः धयातःगु दु। नेपाल देशय् छ्यलाच्वंगु संवत् 366 धकाः उकी चाहिँ अन छ्यलातःगु। व सफू फुक्क अभिलेखालय् दु। आः थ्व झी अतिथिपिन्सं चाहिँ उके कयाः व प्रत्यक्ष छिकपिन्सं स्वये फु व चाहिँ धकाः चाहिँ च्वःगु चाहिँ लुया वःगु दु। अनं लिपा चाहिँ जुम्ला पृथ्वी मल्ल जुजुं येँया इतुम्बहालय् च्वंम्ह राज ब्रह्मर्षि धाःम्ह छम्ह पण्डितयात सःताः शतसहस्रिका प्रज्ञापारमिता च्वकल। व शतसहस्रिका प्रज्ञापारमिता चाहिँ च्वःगु बखतय् व च्वःम्हय्‌सिनं अन्तिमय् चाहिँ, जिं संस्कृत संवत्‌या बारे मस्यू, जिं नेपाल संवत्‌तं जिं धयाच्वना कि थ्व 478 नेपाल संवत्‌या इलय् जिं थ्व च्वयागु खः। अले पृथ्वी मल्लं चाहिँ व सफू इतुम्बाहालय् तुं देछात धाइ छगू धापू दुसा, व सफुती धाःसा इतुम्बाहालय् च्वंगु आः नं दु। इतुम्बाहालय् च्वंगु व सहस्रिका प्रज्ञापारमिता गुगु खः, व सफुती धाःसा चाहिँ व राजब्रह्म सिंहं चाहिँ देछाःगु धकाः च्वयातःगु दु। धाःगु मतलब कि पृथ्वी मल्लं अन यात। अले व गुगु सफू खः, व सफू चाहिँ सिंजा, जुम्लाया राजधानी, खस राज्यया राजधानी सिंजा स्थानय् च्वनाः निम्हय्‌सिनं च्वःगु उके च्वयातःगु दु। छगू छु पद्मनाभ छु धाःपिं निम्हय्‌सिनं च्वःगु चाहिँ खने दु। जिगु बिचारय् अले उकी चाहिँ छु नं धयातल धकाः धाःसा थ्व च्वकेत चाहिँ लुँयागु वर्षा जुल। थुलि मनूतय्‌सं चाहिँ ग्वाहालि यात कि व लुँ आखलं च्वयातःगु जुल। अले उखुगु कथं चाहिँ वर्षा जुल धाःगु हिसाबं थन इतुम्बाहालय् छाःम्ह चाहिँ राजर्षि ब्रह्मश्री जुइमाः। र पृथ्वी मल्लयागु सफू अन हे गनं जुइमाः थें जितः ताः। उकिया बारे विस्तृत रूपं पूर्णिमा पत्रिकाय् विस्तृत रूपं पिहां वये धुंकूगु हे जुल। अनं लिपा चाहिँ छगू गजबय्, छु गजबय् छु हं, झी सकसिनं स्यू खँ कि महाचीनाब्द धइगु शब्द प्रयोग जुल। चीनयाम्ह ताइमिङ धाइम्ह जुजुं झी बनेपाया चाहिँ शक्तिराम सिंह वर्धनयात पौ च्वया हःगु जुयाच्वन। अले व पौ च्वया हःगु बखतय् चाहिँ छ्यलातल रञ्जना लिपि संस्कृत भाषां संवत्‌यानाः महाचीनाब्द, महाचीनयागु संवत् धकाः अन च्वयातल। अले व अथे छाय् जूवंगु धकाः धाःसा इमिगु हे संवत् कथं छ्यल धाःसा यंग्लोया 14 दँ, अले हानं चाहिँ न्यागूगु दँ छु छु धकाः चाहिँ धाये माःगु अवस्था, संस्कृत भाषा रञ्जना लिपि तसकं लोकप्रिय जुया वनाच्वंगु अवस्था उगु इलय् जुया वनाच्वंगु चाहिँ 535 नेपाल संवत्‌य् व पौ छ्वया हःगु जुल। व नं राष्ट्रिय अभिलेखालयय् दु। छ्वया हःगु जुल। थथे चाहिँ तसकं गौरवमय चिजत चाहिँ नेपाल संवत् बारे जुयावंगु दु। तर थ्व फुक्क जिं धयाच्वनागु शंखधरयात, शंखधरं थ्व छ्यल, थ्व संवत् चाहिँ चले यात धयागु मस्यूगु बखतय् खँ जुल। थ्व याद मरु, थ्व जानकारी मरुगु बखतय् जुल। लिपा लुया वःसा बेग्लै खँ जुल। तर आःतकया हिसाबं शंखधरं याःगु धकाः चाहिँ चर्चा मवःनि। अनं लिपा अमरकोश छगू सफू दु, गु चाहिँ क्याम्ब्रिज युनिभर्सिटी थ्यंगु दु थौंकन्हय्। उकी चाहिँ 595 नेपाल संवत्‌य् चाहिँ व यक्ष मल्लया प्रशस्ति रूपं चाहिँ छगू कविता च्वयातःगु दु। अले उकी धाःसा चाहिँ नेपाल संवत्‌यात नयेगुप्ताब्द धयातल। अले थ्व नयेगुप्ताब्द छाय् धाःगु जुइ धकाः कि मामं वनागु बखतय् चाहिँ नये धयागु छम्ह व्यक्तिया नां जुल, अले गुप्त धयागु रक्षा जुल, अले संवत् जुल, अब्द। अर्थात् नेपालयात रक्षा यानाच्वंम्हसिया नामं तःगु संवत् धकाः। अर्थात् चाहिँ नयेमुनि नं धायेगु चलन दु। झी थ्व मेगु बाखनय् नयेमुनि नं चाहिँ पालन यानातःगु नेपाल धायेगु छगू तर्क दु। तर खँ गथे धकाः धाःसा व नये धकाः गु धाल, व चाहिँ वास्तवय् चाहिँ नारद स्मृति धकाः च्वंगु झीगु नेवाःतय्‌सु समाज व्यवस्था गुलि नं मल्लकालभरि समाज व्यवस्था जुल चाहिँ, व समाज व्यवस्था चाहिँ नारद स्मृतिया आधारय् चाहिँ न्ह्याःगु जुयाच्वन। व चाहिँ नेपाल संवत् 279 निसें व सफू दु नेपालय्। अर्थात् नेपाल संवत्‌या सुरु सुरुनिसें व शास्त्र चाहिँ झीगु समाजय् चाहिँ व्यवहारय् छ्यला वयाच्वंगु दु। व व्यवहारय् चल्ति दुम्ह व नारद गुम्ह खः, व नारद ऋषि धकाः ताय्‌के फु मनूतय्‌सं, तर छगू नां जुल नारद। अले व नारदयात चिहाकः जुजुं न्यँ जुल। अले वं वया सामाजिक कानूनं चाहिँ परिपालित जुयाच्वंगु नेपाल मण्डलयागु थ्व संवत् धाःगु जुइमाः धकाः जिं अर्थ छ्यनाच्वनागु दु। थ्व ला नेपालय् दुने च्वंगु सफुती जुल। अनं लिपा वयाः चाहिँ थ्व शंखधरया खँ वये न्ह्यः थ्व कुचबिहारया जुजु प्राणनारायण भूपस्य शाक्य 753 धकाः चाहिँ लुँया मुद्रा छगू लुया वःगु दु। लखनऊ म्युजियमय् दु व। व उत्तर प्रदेशया भतिपुरा धाःगु गामय् म्हू बखतय् व लुया वल। अले व छु संवत्, छु संवत्, शाक्य 753 धयातल, व छु संवत्, छु संवत् धकाः चाहिँ मामं वंबलय् छम्हय्‌सिनं, व छम्हय्‌सिनं चाहिँ लेख च्वल, ए, थ्व ला नेपाल संवत् खनी। संवत् न्ह्यागु धाःसां नं थ्व ला नेपाल संवत् खनी, छाय् धकाः धाःसा उगु इलय् व जुजु दु। अले हानं मेगु छगू न्ह्याइपुगु खँ छु धकाः धाःसा व प्राणनारायण धाइम्ह झी प्रताप मल्लया निम्ह रानीपिं, वया केहेँपिं निम्ह झी प्रताप मल्लं ब्याहा याःगु जुल। थ्व अनन्तप्रिया र राजमती निम्ह चाहिँ ब्याहा याःगु जुल। सम्भवतः व 753 नेपाल संवत् छ्यःगु सम्भवतः इपिं ब्याहा जूगु इलय् पिकाःगु खः ला थें च्वंक संकेत वः। स्पष्ट गनं च्वयातःगु मदु, तर संकेत उकथं वः। अनं लिपा नेपाल संवत् छ्यःगु चाहिँ दक्वसिबय् न्हापां व हे जुल। नेपालय् च्वंपिन्सं छुं जुजु छ्यलातःगु मदु उगु इलय्। अले अनं लिपा चाहिँ श्री नरसिंह मल्लं 759 नेपाल संवत् धकाः मुद्रा चाहिँ छ्यल। दक्वसिबय् न्हापां छ्यःम्ह कुचबिहारया जुजु प्राणनारायण खः। थज्याःगु प्रकारं चाहिँ थ्व शंखधरया नां वये न्ह्यः नेपाल संवत्‌यात विभिन्न नामं, छाय् धकाः धाःसा छु खः छु खः जुल, अले थःथःपिन्त छु छु ताल, व व चाहिँ छ्यला वःगु जुयाच्वन जुल। अनं लिपा चाहिँ पशुपति देश अर्थात् ग्वलय् देवपाटनय् छगू सफू च्वल कि गंगाधर धाःम्हय्‌सिनं व थःगु काय्‌या लागि वासिष्ठ लिङ्ग उपपुराण, व 18 पुराण मध्ये नं हानं उपपुराण धइगु दु। उकी चाहिँ वासिष्ठ लिङ्ग उपपुराण च्वःगु बखतय् वं चाहिँ छु धाल धाःसा, संवत शंकुदत्तके सप्तशते षट्षष्ट्यधिके धकाः शब्दं चाहिँ 66 दँ अप्वः न्हय्‌सलय्, 766 दँ अप्वः शंकुदत्त संवतय् धकाः अन च्वयातल। व छु धाः, छु धाः, सुनानं होश हे मरु। अले आः थ्व मालेगु झ्वलय् चाहिँ थ्व दिवाकर आचार्य धइम्ह छम्ह पासां, छम्ह संस्कृतविद् पासां, ए, थ्व ला शंखधर धाःगु का धकाः धासेंलि जिं अले व्यापक रूपं प्रचार प्रसार, व्याख्या विश्लेषण यायेगु ज्या सुरु याना। अले धात्थें नां चाहिँ शंखधरया नां चाहिँ शंकुदत्त खनी का। शंकुदत्त धइगु नां खनी। अनं लिपा ख्वपय् चाहिँ शिलापत्र तःगु बखतय्, जेल त्वालय् शिलापत्र तःगु बखतय् शंख्वाः संवत धकाः च्वयातल। व धाःगु छु धाः, छु धाः, व अभिलेखय् शंख्वाः संवत धयातल। झीत होश हे मवःनि का अबलय् धयातल, अथे जुल। अनं लिपा चाहिँ 700, मखु, 830य् चाहिँ रत्नमाला टीका धाःगु ज्योतिष सफू, जातः च्वयेगु सफू जुइ व। ज्योतिष सफुती चाहिँ शंखधराब्द शब्द, शंखधराब्द 830 धकाः चाहिँ वल। अनं लिपा जातक परिपाटी धकाः, जातः च्वयेगु परिपाटी धकाः चाहिँ 864, व सफुती चाहिँ शंखधराब्द धकाः वल। धायेबलय् शंखधर संवत धइगु शब्द दक्वसिबय् न्हापां रत्नमाला धाःगु ज्योतिष ग्रन्थय् 830य् तिनि वःगु खः। तर झी थ्व शंकुदत्त धकाः धाःगु चिजया शंकु धइगु शब्दपाखें शंख्वाः चाहिँ विकास जूगु धकाः झीसं धाये फु। छाय् धकाः धाःसा नेपाल भाषाय् चाहिँ उकारया चाहिँ वाकार जुइगु, वा जुइगु छगू सिस्टम दु। गथे कि झीसं चाहिँ तुतिं चुये धकाः धाइ, तर वइत क्रिया दय्‌के माःसा तुतिं च्वाये धकाः धाइ। उकारत चाहिँ वालय् परिवर्तन चाहिँ। अथेंतुं झीसं तुति धकाः धाइ, वइत चाहिँ क्रिया यंकेमाल धाःसा थ्वाये धकाः धाइ। उके मतलब उ चाहिँ वा जुल। थज्याःगु प्रकारया प्रणाली चाहिँ शंकुदत्तया शंकुपाखें संख्वाः संवत धाःगु चाहिँ अर्थ लगे जुल। अले शंकुदत्त धाइगु भचा धाये मछिं ला गय् खः, वइत शंखधर धाइछ्वल। विकासक्रमय् 100 दँया दुने चाहिँ शंखधर धाइगु नां च्वंवन। अनं लिपा ला शंखधरया खँ वये वल। तर थ्व ऐतिहासिक ज्वलनय् अभिलेखय् थुपिं खँ दुगु खँ सुयातं नं वास्ता मदु, याद मदु। थ्व ला छु धकाः धाःसा शंखधरयात चाहिँ राष्ट्रिय मान्यता बी धुंकाः अले तिनि थुकिया खोजी जुल। थ्व रिभर्स जुल। अनंलि थथे जुयाच्वंगु अवस्था चाहिँ गु भाषा वंशावली खः, भाषा वंशावली चाहिँ अले थ्व ख्वपया बाखं वल। व ख्वपया बाखं चाहिँ छगू 900 दँ लिपा, 945 वर्ष लिपा च्वःगु भाषा वंशावली, व पद्मगिरी धाःम्हेसिनं च्वःगु भाषा वंशावली 945य् चाहिँ थ्व आनन्द देव जुजुं चाहिँ येँ चाहिँ मनू छ्वया हयाः चाहिँ ज्योतिषयागु साहित्य थथे धकाः चाहिँ बाखं पिहां वल। गुगु बाखनं यानाः झीत थ्व शंखधरया आन्दोलनयात लनं चाय्‌कल, तर उकिं भतिचा झीत आः थौंकन्हय् बामय् काकाः नं हइच्वंगु दु। व बाखनं यानाः व गुकथं बामय् काकाः हइच्वंगु दु धकाः धाःसा कि थ्व भाषा वंशावली चाहिँ 945 धकाः धाःगु बखतय् राणा कालस्वां भतिचा न्ह्यः छगू फेसनय् वल वंशावली च्वकेगु ला। वीर शमशेर तक, जुद्ध शमशेरया पालय् तक पुरां खँ च्वकेगु का, एकदमै च्वकेगु चाहिँ छगू फेसनय् वल। तर दक्व भाषा वंशावली साख्वाः धाःम्हेसिनं थ्व चले धाल, साख्वाः धाइम्ह शूद्रं थ्व चले यात। अले छम्हेसित थ्व शूद्र ला खइ मखु जुइ धकाः साख्वाः धाइम्ह चाहिँ ज्यापुं चले यात धकाः वल। अले हानं छकः छु धाःसा शंख नामया साख्वाः नं याः धाल। अले मेम्ह छम्हेसिनं मखु थ्व त साख्वाः ला धाल। थज्याःगु प्रकारया चाहिँ शंकुदत्तया शंकुया संख्वाः जुयाः साख्वाः जूगु नां जक भाषा वंशावलीतय्सं स्यू। थ्व इतिहास कथं अभिलेखय् धाःसा शंखधर धाइ जक स्यू। अथे पात्र च्वइपिसं पात्र परम्परा चाहिँ शंखधर नां चल्ति जुजुं वल। थुकी वंशावली परम्परा चाहिँ साख्वाः धाइ नां चले जुयावल। अले थौंकन्हय् धाःसा थ्व जात जुइ धकाः कि शंखधर साख्वाः धायेगु चलन दु। तर व अथे मखु कि झीसं छगू चल्ति दु नि, फलाना उर्फ, उर्फ धाइ संस्कृत शब्द छगू दु नि, अंग्रेजी एलियास धाइ, उर्फ धाइ दु नि, अले शंखधर उर्फ साख्वाः। शंखधर व जात मखु कि थ्व धाःसां ज्यू, व धाःसां ज्यू, थ्व शंखधरयात साख्वाः नं धाइ। अथे धाःगु जुल। थ्व ऐतिहासिक विकासं चाहिँ अथे खने दु। अले जिं नकतिनि धया कि थ्व झी शंखधरत चाहिँ आनन्द देवया पालय् बाखनं बामय् काकातल गु धया, व गथे जुया धकाः धाःसा झी ज्योतिषत व वज्राचार्यपिं निखलः झी नेवाःतय् दथुइ थज्याःगु दु कि थुमिसं चाहिँ थःगु पेसा, थःगु जात तःधंकेगु लागि भतिचा काल्पनिक खँत चाहिँ स्वानाः तःधं छुं क्यनेत थज्याःगु बाखं दय्केगु चलन दु। वज्राचार्यपिसं नं सच्चा म्ये हालाः ब्रह्मपुत्र तरे जुयावल धाइ, छगू अतिलय् तयाः कसाःगा च्वनाः थज्याःगु प्रकारया काल्पनिक खँत चाहिँ झीगु समाजय् एकदम चल्ति दु र एकदम प्रभावकारी दु। इपिं तसकं तःधं धकाः क्यनेगु लागि थ्व तसकं दु। अथे जुयाः चाहिँ थथे जूगु अवस्था चाहिँ शंखधरयात राष्ट्रिय विभूति धकाः घोषणा यात, तर नेपाल इतिहासकारतय्सं, नांजाःपिं इतिहासकारतय्सं थथे मान्यता मब्यू। थ्व ला काल्पनिक मनूयात चाहिँ मान्यता बियाः सरकारं मखु ज्या यात धकाः थौं तक नं छिकपिन्सं गोरखापत्र वा मेथा मेथा स्वल धाःसा घोस्ट राइटर्स दु। इमिसं चाहिँ इन्डाइरेक्टली थ्व काल्पनिक कथायाम्ह मनूयात सरकारं मान्यता बिल धइगु खँ संकेत यानाः आःतक नं च्वयाच्वंगु दु। अले थथे इतिहासकार धाइपिं नांजाःपिं ज्ञानमणि नेपाल, संशोधन मण्डलीया प्रमुख, अथे नांजाःपिं, अथें रमेश ढुंगेल, तसकं नांजाःपिं, अथें तुं यानाः श्याम थ्व राजवंशी, गुम्ह चाहिँ पुरातत्वया अथें खः। अथे जुजुं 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 चाहिँ बसन्त महर्जन, गुम्ह चाहिँ सम्पदा सम्बन्धी लेख च्वइम्ह खः। इपिं सकसिनं छु धाइ धाःसा थ्व ऐतिहासिक पात्र खः, थ्व चाहिँ काल्पनिक पात्र खः, थ्वयात नां बियाच्वंगु चाहिँ मिले मजुल। थ्व मिथक जक खः। शंखधर धाइम्ह मिथक जक अथवा चाहिँ काल्पनिक पात्र जक खः धकाः चाहिँ इमिसं धया वयाच्वंगु दु, च्वया वयाच्वंगु दु। थ्व आः चाहिँ झी नेपाल संवत व शंखधरया आन्दोलनय् थ्व छगू तःधंगु हे हाथ्या जुयाच्वंगु दु। इतिहासकारतय्सं मानय् मयाः, इमित अथे मजू धाःसा, अले हानं छगू खँ छु धकाः धाःसा, इमिसं मानय् मजू ला, इपिं आः छगू गैर नेवाःत जुल, स्वाभाविक हे खः। तर झी नेवाः न्ह्यलुवातय्सं नं सुनानं थ्व बाखंयात जक पत्याः यानाः न्ह्याकुसेंलि ऐतिहासिक तथ्य तथ्याङ्क थौं स्वयाः 12 दँ न्ह्यः हे जिं सफू पिकाये धुन। ताम्राकार समाजं 5 दँ न्ह्यः हे वयात हानं रिप्रिन्ट यानाः प्रचार यात। व चाहिँ अथिले झी छु धाइ, amazon.com य् व न्यायेगु दु, फुक्क दु, संसारय् प्रसिद्ध जुयाच्वंगु दु। उकी अपाय्सकं महत्त्वपूर्ण प्रमाणत थ्व फुक्क जिं धयागु चिजत फुक्क अन प्रमाणत बिया तया नं स्वयेत नं मतलब मदु। ऐतिहासिक चिजया मतलब हे मदु। उपन्यास च्वःसां नं व हे फि हे लुँ जुल धकाः तर्क यायेगु छु, फि हे लुँ, खुसि ला लुँ दये फु नि, अथे बालुवा ला दये फु नि, थ्व थ्व किसिमया चाहिँ तर्क याइ। अले थ्व किसिमया चाहिँ जुयाच्वंगु अवस्था झीसं छगू शंकुदत्त धइगु नामय् बडा रहस्य नामय् चाहिँ वइ जात छुते, जात सुलाच्वंगु दु। छु धकाः धाःसा गुगु इलय् चाहिँ थ्व संवत फिरे जुल, उगु इलय् चलन छु धकाः धाःसा बाहुनतय्सं शर्मा धकाः तयु, अले क्षेत्रीतय्सं वर्मा धकाः तयु, अले वैश्यतय्सं चाहिँ दत्त धकाः तयु र अले शूद्रतय्सं दास धकाः नां तयु चलन दु। थ्व संस्कृतय् प्रसिद्ध श्लोक खः थ्व, जिगु सफुतिइ दु खँ। धायेबलय् चाहिँ शंकुदत्त धाःम्ह चाहिँ छम्ह वैश्य खनी। शंकुदत्त धाःम्ह चाहिँ गुगु इलय् वय्कलं थ्व ज्या यात, उगु इलय् व छम्ह चाहिँ सार्थवाह जुइमाः, साहु जुइमाः, सार्थवाह जुइमाः, सार्थ जुइमाः। छाय् धकाः धाःसा बाखलय् व फुक्कसिनं चाहिँ वइत महाजन धयातल। महाजन वइत धाःगु मतलब कम से कम व बाखनं छगू बाखनं महाजन धकाः धाःसेंलि करिब करिब छप्वाः भ्वतुं हे व महाजन धयातल। उकिया मतलब व साहु खः। वं चाहिँ आः लुँ सम्बन्धी व्यापार यात जुइ फु, वं मेमेगु ज्या यात जुइ फु। अले थ्व खँ दक्वसिबय् न्हापां चाहिँ लुमंकूपिं चाहिँ ग्वलय् च्वंपिन्सं, ग्वलय् च्वंगु सफुती जू बखतय् ग्वलय् च्वंपिं सार्थवाहपिन्सं अन चाहिँ अथि दय्कूगु दु, झी थ्व शिवमूर्ति, शिवलिङ्ग दय्कूगु दु। अथें तुं यानाः जुजु बाहेक मेगु तहःपिं साहु महाजन, अले जुजुया खलःपिन्सं चाहिँ तःगु चिजयु थाय् थासय् दु। तर थ्व चाहिँ भतिचा क्वय् च्वंगु हे तहःयाम्ह चाहिँ साहु जुल थें च्वं का। गुकिं यानाः वया नां गनं नं मवल। तर वया ज्या अत्यन्त महत्त्वपूर्ण जुयाः चाहिँ मनूतय्सं दुने छाप दय्के जुल। सु सु न्ह्यागुसां नं चाहिँ वया, अले नेपाल संवत धयागु चाहिँ जुल। अले लिपा लिपा चाहिँ शंखधर संवत धाये स्वयाः नं शंखधरकृत नेपाल संवत धायेगु हे अप्वः चल्ति जुयावल। छाय्धाःसा नेपाल संवत धयागु शब्द लिकाये मजिल। सुरु जूबलय् शंखधराब्द धाःसा शंखधर संवत धाल, तर अथे जुल। थज्याःगु प्रकारं चाहिँ झी नेपालय् चाहिँ थ्व ऐतिहासिक रूपं मान्यता, थ्व इतिहास पुरुष खः धइगु खँ झीसं प्रमाणित यायेमाःगु दु। अथवा प्रमाणित हे खः झीगु लागि ला, तर प्रमाणित, तर सकसिगु राष्ट्रिय बौद्धिक मनूतय्सत नं थ्व थुइका बीमाल नि, मखु ला। अले छु झी, अले झी चाहिँ गु थ्व, झी चाहिँ न्ह्यलुवात खः, इमिसं चाहिँ थ्व इतिहास पक्षय् भचा बल बीमाल। व लुँया फि जुल थज्याःगु धइगु बाखनय् चाहिँ बल बी मजिल अप्वः। शंखधरं यानागु ज्या अद्वितीय महत्त्वपूर्ण दु, तर व खँयात भतिचा चाहिँ स्वाभाविक यायेमाल। धात्थें धात्थें जुइ फइगु कथंया पति खँ न्ह्यथनेमाल। थथे जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व जुल। अले आः थन छु धाइ अथिले, मुद्रा अथि ध्यबा चाहिँ नेपाल संवत छ्यलेमाल, थुकी याये माल। थ्व फुक्क चिजया अवस्था चाहिँ तब जुइ, जब चाहिँ नेपाल सरकारं व्यवहारय् चाहिँ राष्ट्रिय, अन्तर्राष्ट्रिय हरेक थासय् चाहिँ संसारभरि चाहिँ वैज्ञानिकया कारणं यानाः छ्यलाच्वंगु गु खः, इस्वी संवत्, वइत चाहिँ सरकारं नाला काल धाःसा, अले नेपाल संवत् चाहिँ राष्ट्रिय सांस्कृतिक संवत् जुइ चाहिँ लँपु चाली। मखु ला धाःसा आःयु अवस्था धइगु नेपाल कम्युनिस्ट पार्टीया निम्ह अध्यक्ष दुथें नेपालय् आः नेपाल संवत्‌यात मान्यता बिसांनिसें 1128 निसें नेपालय् चाहिँ सरकारी संवत्, नेपाल संवत् ला क्वय् लाः तिनि, नेपालय् सरकारी संवत् चाहिँ विक्रम संवत् व नेपाल संवत् जुयाच्वन। तर व निम्ह प्रमुख जू थें थ्व अलमलय् लानाच्वन। व अलमलय् मजुइकेत भारतं, चीनं अथवा जापानं अथवा एसिया च्वंपिं दक्व देशं इस्वी संवत् व्यवहारय् छ्यलिउ। अले थःथःगु राष्ट्रिय संवत्, गथे कि भारतय् शक संवत् दु, चीनय् नं थःगु संवत् दु, मेथाय् नं थःगु संवत् दु, सांस्कृतिक रूपं व छ्यलाच्वंगु दु, तर व्यवहारय् चाहिँ नेपाल संस्कृति व छ्यलाच्वंगु दु। अले थज्याःगु किसिमया चाहिँ व्यावहारिक कथंया चाहिँ वैज्ञानिकतापाखे वनेगु झी नेपालय् चलन नं दु। गथे कि 22 सालय् झीसं पुलांगु चाहिँ पुलांगु नापतौल प्रथायात चाहिँ थ्व चाहिँ मेट्रिक प्रणाली चाहिँ धालेत। अथे तुं आः चाहिँ झीसं थ्व चाहिँ गते गु चाहिँ च्वय् क्वय् लानाच्वंगु दु, गते थ्व नेपाल संवत् कथंया अथवा चाहिँ तिथि जक गडबड मखु, थ्व विक्रम संवत् थ्व गते नं उलि अपाय्सकं मिले मजुयाच्वंगु दु। अथे जुनिंतिं थ्व खँयात झीसं चाहिँ थ्व खँयात चाहिँ थ्व वैज्ञानिकतापाखे वनेगु लागि झीसं थ्व यायेमाः। अले मेगु महत्त्वपूर्ण खँ थन धाये ल्वःमन कि व छु धकाः धाःसा कि नेपाल संवत् चाहिँ अमान्तमान शुक्ल पक्षं सुरु जुयाः अमाइनं क्वचाइगु पतिक, विक्रम संवत् चाहिँ कृष्ण पक्षं सुरु जुयाः चाहिँ पूर्णिमा क्वचाइगु खः। उकिं यानाः नेपाल समाजय् चाहिँ भतिचा मछिंगु दु। गथे कि झीसं छु चाहिँ शिवरात्रि सिलाचह्रे धइगु माघं लायेमाःगु खः। तर विक्रम संवत्‌या कारणं यानाः फागुन धयाच्वन। गथे कि यानाः श्रावणं लायेमाःगु चाहिँ ख्वप व येँ याःगु चाहिँ पञ्चदान श्रावणं लायेमाःगु खः, तर श्रावण भाद्रं लाकातःगु दु। थज्याःगु प्रकारले विक्रम संवत्‌या पूर्णिमान्तमान चाहिँ समाज नाप ज्वःमलाः। अथे जुनिंतिं थ्व झीसं माग यायेमाल कि नेपालय् चाहिँ थ्व पञ्चाङ्ग निर्णायक समिति चाहिँ थ्व अमान्तमान कथं चाहिँ पात्र पिकायेगु ज्या या। उकिं यानाः चाहिँ झी समाज नाप ज्वःलाः वनी। थ्व खँ चाहिँ संस्कृत विश्वविद्यालयया प्राध्यापकपिन्सं नं खँ उठे याये। अमान्तमानत चले या। अले तिनि थ्व व्यावहारिक जुइ धइगु खँत चाहिँ वइच्वंगु दु। थुपिं हे खँ न्ह्यथनाः जिं थःगु खँ थन क्वचाय्के। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् संस्कृतिविद् झी काशीनाथ तमोट सरयात। यक्व हे सीके माःगु, सीके बहःगु खँ वय्कलं न्ह्यथनादिल। नापं नेपाल संवत् आन्दोलनया अभियन्तापिन्सं ध्यान बीमाः व नेपाल संवत्‌यात व्यावहारिक कथं छ्यलेगु निंतिं झीगु पाखें छु गथे भूमिका म्हितेमाली, झीगु अध्ययनया दिशा, झीगु मागया दिशा, अले झीसं खँ तयेगु दिशा गय् गथे जुइमाली धइगु खँय् तसकं विशद ढंगं चाहिँ वय्कलं चर्चा नं यानादिल, ध्वाथुइकादिल। छिकपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं थ्व खँयात ध्वाथुइकादिल जुइ। व निश्चित रूपं छगू चाहिँ ज्ञानया लालसा, सीकेगु सय्केगु लालसा नं चाहिँ सिर्जना जुल जुइ धइगु भलसा कयाच्वना। झी ज्याझ्वःया तसकं अन्तिम अन्तिमपाखे दु। थन थ्व ज्याझ्वलय् झीसं न्हाचः नं इनाप याना। थ्व ज्याझ्वः मंकाः कथं जुयाच्वंगु दु। उकिं थ्व मंकाः भिन्तुना सभा खः, भर्चुअली जुयाच्वंगु दु, उकिं भर्चुअल सभा खः। थ्व ज्याझ्वः थनगु व्यवस्थापन यायेगु लागि थ्व हलया व्यवस्थापन निंतिं राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानपाखें जूगु जुया जुल। अले थनगु मंकाः कथं थन मुनेगु निंतिं नेवाः देय् दबू जुल, नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1141 जुल, नेपाल भाषा मंकाः खलः, नेपाल भाषा मंकाः खलः यल, न्हूदँ समारोह समिति यल। थुलि थ्व मंकाः ग्वसालय् थ्व ज्याझ्वः जुयाच्वंगु जुल। झीसं आशा यानाच्वना, अझ यक्व खलः पुचः मुनाः थ्व सम्बन्धी झीसं ज्याझ्वः याये फत धाःसा छन्हुया दिनय् निश्चित रूपं नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत्‌या घोषणा जक मखु, व्यवहारय् नं थुइत छ्यलेगु ज्या जुइ। व गु ढंगं चाहिँ तिनि छगू अन्योलता ब्वलंकेगु ज्या इलय् ब्यलय् जुयाच्वनी, व नं न्हनावनी धइगु झीसं आशा यानाच्वना। थौंया थ्व ज्याझ्वलय् छिकपिं सकलसित सुभाय् बीगु निंतिं, सुभाय् न्वचुया निंतिं जिं ब्वनाच्वना। राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया नायः चन्दन कृष्ण श्रेष्ठजुयात सुभाय् न्वचुया निंतिं ब्वनाच्वना। चन्दन कृष्ण श्रेष्ठजु। ज्वजलपा, नमस्ते। थौं नेपाल संवत् 1141 न्हूदँया उपलक्ष्यय् थौं मंकाः भिन्तुना ज्याझ्वलय्‌या नायः जुयादीम्ह हनेबहःम्ह नेवाः देय् दबूया नायः नरेश ताम्राकारज्यू, थौंया थ्व ज्याझ्वलय् मू पाहां जुयादीम्ह अति हे हनेबहःम्ह वरिष्ठ संस्कृतिविद् काशीनाथ तमोटजु, अथें तुं न्हूदँ समारोह समिति यलया अध्यक्ष विनोद ताम्राकारज्यू, अथे तुं नेपाल भाषा मंकाः खलः यलया अध्यक्ष ऋषि प्रसाद श्रेष्ठज्यू, अथे तुं न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया अध्यक्ष रमेश महर्जनज्यू, राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया संस्थापक अध्यक्ष मदन कृष्ण श्रेष्ठज्यू, अथें तुं राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया निवर्तमान अध्यक्ष श्याम मानन्धरज्यू र थ्व मंकाः भिन्तुना ज्याझ्वः स्वयादीपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं फुक्कसित यक्व यक्व न्हूदँ 1141 या लसताय् सकसित भिन्तुना देछाये। दकलय् न्हापां नेपाल संवत् 1141 भिन्तुनागु थ्व ज्याझ्वलय् झायादीम्ह झी थ्व समारोहया अध्यक्ष नरेश ताम्राकारज्यू, मू पाहां काशीनाथ तमोटज्यू लगायत छिपिं सकसित थ्व ई बियादीगु लागि थौं थ्व ज्याझ्वलय् थ्व प्रतिष्ठानयापाखें सकसितं यक्व यक्व सुभाय् देछाये। खला संस्कृतिविद् लगायत फुक्क विज्ञ पासापिंसं खला यक्व हे शंखधर साख्वाः, राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः र नेपाल संवत्‌या बारे यक्व खँ वल। वया सिलसिलाय् झीसं सरकारं जुन नेपाल संवत् 1120 2056 साल मंसिर 2 गते तत्कालीन प्रधानमन्त्री कृष्ण प्रसाद भट्टराईज्यूं शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति घोषणा याये पश्चात झीथाय् स्थानीय सरकार, झी तत्कालीन मेयर साहेब संस्थापक अध्यक्ष मदन कृष्ण श्रेष्ठज्यूया पहलय् झीसं वय्कःया प्रतिमा शालिक निस्वनेगु ज्या जुल। वं न्ह्यः 1108 य् थ्व शंखधर साख्वाःयात म्हसीकेया लागि दकलय् न्हापा प्रतिचित्र, वय्कःया चित्र अथवा थिमिया ल्याय्म्ह पुचलं पिकयाः दक्व प्रचार प्रसार यात। वं लिपा 1122 जुन 58 सालय् नेपाल सरकार त जुन झीसं चाहिँ प्रतिमा निर्माण याउ जुल। अथें तुं 1125 अथवा 1129, 65 सालं तत्कालीन प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालज्यूपाखें नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत् जक घोषणा यानादित। अथें तुं झीसं चाहिँ 61 साल, 1125 नेपाल संवत् 61 सालय् झीसं राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठान जक झीसं निस्वन। वं लिपा झीसं शंखधर साख्वाः बारे, नेपाल संवत् बारे प्रचार प्रसार, अनुसन्धान, उत्खनन, लेख रचना, लिपिबद्ध, ताकि झीसं नेपालभरि थ्व गैर नेवाः, जनजाति, आदिवासी फुक्कसित चाहिँ थुइके वय्कःया महत्व बारे, वय्कःया योगदान बारे, महत्व बारे कयाः झीसं 61 सालं झीसं स्थापना याये धुंकाः झीसं यक्व यक्व हे झीसं थ्वयात निरन्तर ज्या याना। मतलब सरकार प्रमुखपाखें नियमित माल्यार्पण जुल। अथें तुं झीसं नेपालभरि आः थौंकन्हय् 20 थासय् शालिकत निस्वनेगु ज्या जुये धुंकल। अथें तुं झीसं प्रतिष्ठानं देय् न्यंक शालिक स्थापना यायेया लागि झीसं व शालिकय् अनुदान बीगु किसिमं झीसं पहल यानाच्वंगु नं जुल। आः थ्व तत्कालीन झीगु पर्यटन मन्त्रीपाखें नं झीगु थ्व नेपाल संवत्‌यात थ्व हनेगु, जुन न्हूदँ हनेगु चाहिँ सरकारपाखें नियमित रूपं, सरकार प्रमुखपाखें नियमित रूपं हनेगु धइगु नं ज्या जुये धुंकूगु दु। आः थ्व ला यक्व हे खँत वये धुन, जिं दोहोऱ्याये मखुत। तर झीसं आः झीगु थ्व नेवाःतय्गु संस्कृति व तिथिमिति, थ्व जस्तो स्वन्ति नखः, मोहनी, थ्व अलमल जूगु कारणं यानाः झीसं 10 वर्ष न्ह्यः नं थुगुसी नं झीसं येँ यल ख्वपया ज्योतिषत, दैवज्ञत, अथे तुं पञ्चाङ्ग निर्णायक समिति नाप च्वनाः झीसं गोष्ठी याना। बलय् थ्व म्हपुजा धयागु ला झीसं नेपाल संवत् घोषणा जुये यक्व न्ह्यः, करिब 5000 वर्ष न्ह्यःनिसें झीगु संस्कृति चले जुयावःगु। थ्व नेपाल संवत् धयागु लिपा तिनि चले जू। अय्‌जूगुलिं झीगु थ्व तिथिमितिया थप घट जुइगु कारणं यानाः थ्व भतिचा अलमल जुइगु कारणं थ्व 100 वर्षय् 33 वर्ष अलमल जुइगु। 33 वर्षय् नं थौंकन्हय् थुगुसी थें 5 वर्ष जक अलमल जुइगु धयागु झीगु ज्योतिषतय्‌गु भनाइ जुल। अकिं आः झी थ्व मंकाः दक्व संस्थात मिले जुयाः झीसं विज्ञप्ति बी मखसे आः झीगु संस्कृति, जुन स्वन्ति नखः, लक्ष्मी पुजा, म्हपुजा, किजा पुजा, थःथः परम्परा अनुसारं यायेगु धयागु खँत झीसं व गोष्ठी नं निर्णय जुल, आः झी मंकाः नं थ्व निर्णय जुल। अकिं आः थुकिं झीसं विवाद मयासें आः थ्वयात झीसं थःथः किसिमं हनेगु चाहिँ ज्या यायेगु जुल। खँत ला यक्व हे वःगु जुलिं जिं ताःहाकः मदिसें, जुन थौं झीसं थ्व ज्याझ्वः हाकनं लिपा नं विवादरहित किसिमं शंखधरया बारे, नेपाल संवत्‌या बारे, राष्ट्रिय कथं मान्यता कायेगु, थ्वयात कथं व्यवहार छ्यलेगु, आः झीसं चाहिँ राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःया प्रतिष्ठानया भवन निर्माण जुये धुंकूगु दु। अकिं झीसं संग्रहालय खोले यायेगु झीगु लक्ष्य। व संग्रहालय खोले जुयेत यायेबलय् छिकपिन्सं दक्वसिनं नं सल्लाह सुझावत बियादिया, ताकि व संग्रहालय शंखधरया बारे फुक्कं अध्ययन अनुसन्धान अथवा अन यायेत मौका नं पाये जुइ। धासें जुन थौं सकसितं हाकनं हाकनं यक्व सुभाय् बिसें, अझ पुनः एकपल्ट फुक्कसितं थ्व स्वन्ति नखः अथवा नेपाल संवत् 1141 उपलक्ष्यय् फुक्कसितं भिन्तुना देछासें जिगु खँ थन हे क्वचाय्के। धन्यवाद। सुभाय् न्वचुया लागि यक्व यक्व सुभाय्। छगू सुचं ब्वने। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति 1141 पाखें कंस अथे कछलाथ्व पारु मंसिर 1 गते न्हूदँया सभा भौतिक दूरी कायम यानाः राष्ट्रिय सभागृहया हलय् 9:30 बजे जुइत्यंगु चाहिँ सुचं बियाच्वना। अन गेटय् चाहिँ तिनि दुहां वनीबलय् मास्क व सेनिटाइजरया व्यवस्था जुइ धइगु नं सुचं वःगु दु। अथे चाहिँ तिनि मू पाहां कथं राष्ट्र प्रमुखयात ब्वनातःगु, व हे मखु धकाः आःतक मधाःनि धइगु दु। वय्कःया स्वास्थ्य वा विभिन्न व्यस्तताया कारणं, तर अय्नं तबि नं राष्ट्र प्रमुखया चाहिँ तिनि सरकारपाखें सुं प्रतिनिधि जुइ, अथे थन शंखधर साख्वाः प्रतिष्ठानपाखें थन थिमि नं चाहिँ व ढंगया तिनि ज्याझ्वः तयातःगु दु। अले व ज्याझ्वः चाहिँ तिनि थ्व हलय् अन माल्यार्पण याये धुंकाः थ्व हे हलय् जुइ धइगु दु। यलय् नं उ ढंगया चाहिँ तिनि ज्याझ्वःया तयारी जुयाच्वंगु छिकपिन्त सूचना बियाच्वना। झीगु माग व हे खः, नेपाल संवत धइगु चाहिँ तिनि नेपालया गौरव, नेपाःया म्हसीका, राज्यं हे छ्यलेमाः नेपाल संवत, झीगु थ्व चाहिँ निरन्तर माग दु। व्यवहारय् चाहिँ तिनि झीसं स्वल धाःसा थन स्वनिगलय् जक मखु, झीसं व सिबें न्ह्यः नं यक्व थासय् चाहिँ नेपाल संवत छ्यलेतःगु झीसं चाहिँ स्वनिगः नं पिने नं झीसं तिनि खना। इन्डियाया भूभागय् नं लुया वःगु कयौं शिलापत्रय् चाहिँ तिनि नेपाल संवत उल्लेख जुयाच्वंगु धइगु तिनि झीसं न्यने लं। अथे दलाई लामां चाहिँ तिनि ब्रिटिश सरकारयात च्वःगु छगू चाहिँ तिनि पौखय् नं चाहिँ नेपाल संवत छ्यलेतःगु धइगु नं झीसं तिनि ब्वने खं। थुकथं चाहिँ तिनि नेपाल संवत म्हिगः इलय् चाहिँ तिनि विभिन्न कालखण्डय् थुकथं व्यवहारय् चाहिँ छ्यलेगु ज्या जुयाच्वंगु, जुया वइच्वंगु झीके यक्व दसित दु। तर आः तिनि थ्व गु ढंगया चाहिँ तिनि राज्य प्रणाली वल, थ्व विभिन्न कारणं यानाः चाहिँ तिनि नेपाल संवतयात राष्ट्रिय मान्यता बी धुंकाः नं अझै चाहिँ तिनि व्यवहारय् छ्यलेगु सवालय् यक्व अडचनत दनि। नेपाल संवत आन्दोलनया अभियन्तापिन्सं थुके ध्यान बीगु निंतिं, थुके बः बीगु निंतिं निरन्तर ज्याझ्वः याना वनाच्वनी। व छन्हुया दिनय् चाहिँ तिनि नेपाल संवत चाहिँ तिनि घोषणा जक मखु, व्यवहारय् नं चाहिँ तिनि छ्यलेगु संवत कथं, झी सकसिया नेपाःमितय् मंकाः संवत कथं, थ्व राष्ट्रिय संवत कथं थुइत चाहिँ तिनि व्यवहारय् नं झीसं स्वये खनी धइगु भलसा कयाच्वना। व थौंया थुगु ज्याझ्वलय् जि उद्घोषण यानाच्वनाम्ह उमेश स्थापितपाखें नं छिकपिन्के बिदा फ्वसें थौंया ज्याझ्वलय् थःगु नुगः खँ तयेगु नापं थौंया थ्व सभा क्वचाय्कादीत जिं इनाप यानाच्वना। नेवाः देय् दबूया नायः, थौंया थ्व सभाया नं नायः जुयादी नरेश ताम्राकार, वय्कःयात थःगु नुगः खँ तसें थौंया थ्व सभा नं क्वचाय्कादीत इनाप यानाच्वना। नरेश ताम्राकार। सुभाय् दु, पासा उमेश स्थापितजुयात। नेपाल संवत 1141 दँ क्यनेत्यंगु लसताय् थौं झीसं चाहिँ मंकाःगु गु भिन्तुना कालबिल ज्याझ्वः चाहिँ भर्चुअल पाखें हनाच्वना। व ज्याझ्वःया हनेबहःम्ह मू पाहां चाहिँ छम्ह संस्कृतिविद्, एकदमै नांजाःम्ह, हनेबहःम्ह काशीनाथ तमोटजु। अथे तुं थ्व चाहिँ राष्ट्रिय न्हूदँ समारोह समितिया नायः रमेश महर्जनजु, राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया नायः चन्दन श्रेष्ठजु, नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः ऋषिप्रसाद श्रेष्ठजु, न्हूदँ समारोह समिति 1141 यलया नायः विनोद ताम्राकारजु, शंखधर प्रतिष्ठानया संस्थापक नायः, निवर्तमान नायःजुपिं र थ्व भर्चुअल मुँज्याय् चाहिँ नेवाः युट्युब, नेवाः सूचना केन्द्र र विभिन्न टेलिभिजन पाखें लाइभ स्वयादीपिं सकल हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त ज्वजलपा अभिवादन यानाच्वना। नेपाल संवतया विषयलय् झीसं यक्व स्यू, झी चाहिँ आन्दोलित जुयाच्वनागु नं यक्व दँ दये धुंकल। अझ नं नेपाल संवत राष्ट्रं चाहिँ मान्यता बीक बीकं नं अझ झीसं गौरव यायेगु कथं चाहिँ नेपाल संवत चाहिँ राष्ट्रिय संवत जुइ धुंकल। थ्व चाहिँ थुके झीसं अझै गौरव याये बाकी दनि, अझै गौरव याये थाय् यक्व दनि, तर नेपालया राज्य प्रणाली झीगु चाहिँ गु पहुँच चाहिँ मगाः जुयाः झीसं चाहिँ अझ नोटय् चाहिँ नेपाल संवत च्वय्के मफुनि, हुलाक टिकटय् नेपाल संवत च्वय्के मफुनि। अले नेपालय् चाहिँ राज्यपाखें याइगु पत्राचारय् नेपाल संवत च्वयाच्वंगु मदुनि। अथें तुं चाहिँ नेपालय् पाठ्यक्रमय् चाहिँ भति भति चाहिँ दुथ्याःगु दु। गुलि दुग्यंक चाहिँ नेपालय् चाहिँ पाठ्यक्रमय् दुथ्याये माःगु खः, उलि दुथ्याके फु अवस्था मदुनि। अझ चाहिँ अध्ययन अनुसन्धान जुइ बाकी दनि। उकिया निंतिं राज्य स्तरया चाहिँ नेपालय् चाहिँ यक्व संवत दु। व संवतय् चाहिँ छ्यलिगु किसिमं चाहिँ छगू चाहिँ संवत सम्बन्धी नीति दय्के माःगु आवश्यकता दु। व आवश्यकता चाहिँ नेपाल सरकार अझै लिउने लानाच्वंगु दु। चाहिँ अय्‌जुयाः चाहिँ नेपाली संविधान जारी जूबलय् वबलय् न्ह्यःया संविधानतय् नेपालको संविधान 2047, नेपालको संविधान 2019 धयाः चाहिँ ऐना च्वइबलय् थुपाय् थ्व चाहिँ गु जनस्तरं च्वःगु, जनताया प्रतिनिधि च्वःगु संविधानय् चाहिँ नेपालको संविधानतय् चाहिँ संवत विहीन धयाः च्वयावल। व चाहिँ नेपालय् चाहिँ छगू जक संवत, नेपाल संवत जक राष्ट्रिय संवत धयाः नेपाल सरकारं घोषणा यानातःगु। तर छ्यलातःगुलय् चाहिँ विक्रम सम्वत छ्यलातःगु, इस्वी सम्वत चाहिँ व्यवहारय् याना हयाच्वंगु कारणं इमिसं चाहिँ नेपाल सम्वत चाहिँ व नेपाल सम्वतया किसिमं चाहिँ सम्वत च्वये फु अवस्था मदया नेपालको संविधान जक धया च्वयावःगु अवस्था। झीसं आः झीगु आन्दोलनया चाहिँ छगू केन्द्रबिन्दु चाहिँ अन जुइमाःगु कि नेपालया संविधानय् चाहिँ उबलय् ई चाहिँ नेपाल संविधान गुबलय् जारी जूगु खः, व चाहिँ च्वयेकेमाःगु दु। नेपालया नोटय् च्वयेकेमाःगु दु। नेपालया चाहिँ मुद्राय् च्वयेकेमाःगु दु, टंकन याकेमाःगु दु। नेपालया हुलाक टिकटय् च्वयेकेमाःगु दु। अले नेपाल सरकारपाखें चाहिँ गु चाहिँ जुइगु खः, पत्राचार खः, उके नं चाहिँ नेपाल सम्वत चाहिँ पाखें जुइमाःगु दु। अया अया खँत झीगु चाहिँ साझा मागत दनि। आः थुके चाहिँ झीगु साझा मागत दनि, दक्वसिगु चाहिँ छगू दु। नेपालया सम्वत धइगु चाहिँ छगू नेवाःतय्गु जक सम्वत मखु नि थ्व। थ्व नेपालया चाहिँ गौरवया सम्वत खः, नेपालया चाहिँ राष्ट्रियता लिसे स्वानाच्वंगु सम्वत खः। संसारय् गुलि नं सम्वत चले जुयाच्वंगु दु, व राजा महाराजाया नामय्, व चाहिँ गुलि नं चाहिँ धर्मया नामय्, अया अया किसिमं चले जुयाच्वंगु, तर थःगु देशया नामय् नाला कयातःगु सम्वत धइगु चाहिँ नेपाल सम्वत जक हे खः। थ्व नेपालया राष्ट्रियता लिसे स्वानाच्वंगु, राष्ट्रिय स्वाभिमान लिसे स्वानाच्वंगु सम्वत खः। थुकेत चाहिँ झीसं अझ धायेमाल धाःसा न्हाचः चाहिँ संस्कृतिविद् काशीनाथ तमोटजुं चाहिँ न्हाचः गु खँ न्ह्यथनादिल, चाहिँ चाइनाय् चाहिँ तिब्बतय् लु चाहिँ ग्रन्थय् चाहिँ नेपालय् चाहिँ दासता उन्मूलन जुइगु इलय् चाहिँ 251 वर्ष लिपा च्वइगु थ्व लेख खः धयागु वल। थ्व झीसं चाहिँ दासता उन्मूलन नेपालय् उ इलय् जू खः, 1141 वर्ष न्ह्यः दासता उन्मूलन जुइ धुंकल। चाहिँ अमेरिकाय् एक अब्राहम लिंकनं 400-500 वर्ष न्ह्यः तिनि दासता उन्मूलन याःगु चाहिँ इतिहास झीसं ब्वनाच्वना। व हे इतिहासत चाहिँ फल दासता उन्मूलन गर्ने सु धायेबलय् चाहिँ अब्राहम लिंकन धाये यानाच्वना। तर झीसं चाहिँ 1141 वर्ष न्ह्यः शंखधर साख्वालं चाहिँ नेपालय् दास प्रथा मदय्के धुंकूगु खः खनी धइगु झीसं व त नं अन्तर्राष्ट्रियकरण यायेमाःगु आवश्यकता दनि। थ्व याये फल धाःसा नं नेपालया गरिमा अझ च्वय् वनी। थुत चाहिँ अझ थ्व चाहिँ नेपालया चाहिँ सम्वत चाहिँ सांस्कृतिक सम्वत कथं नाले कायेगु निंतिं नं झीसं यक्व आन्दोलनत याना वयाच्वनागु दु। अले झी आन्दोलनकर्मीतय् बिचय् नं भतिचा चाहिँ दुविधा दु। थ्व चाहिँ विक्रम सम्वत थें चाहिँ 1 2 3 4 5 याना यंकेगु खः, या चाहिँ इन्डिया थेंक चाहिँ शक सम्वत चाहिँ राष्ट्रिय सम्वत धाल, तर व्यावहारिकं चाहिँ व इस्वी सम्वत इमिसं चाहिँ छ्यलाच्वन। झीसं नं चाहिँ थ्व चाहिँ राष्ट्रिय सम्वत खः, झीगु सांस्कृतिक सम्वत खः धया चाहिँ राज्यत नाला कायेकेगु खः, या चाहिँ विक्रम सम्वत थेंक 1 2 3 4 झीसं याका यंकेगु, उके झीगु चाहिँ हानं चाहिँ थुके झी आन्दोलनकारीतय्सु बिचय् भतिचा मत ऐक्यता मजूनि अवस्था जू। अझ आः वयाः हानं छु जुल धाःसा चाहिँ इस्वी सम्वत थेंक चाहिँ अक्टोबर 20 तारिख खुन्हुनिसें चाहिँ नेपाल सम्वतय् चाहिँ कछला लागू जुइ धयाः नं छथ्वः पासापिं आन्दोलनकारीपिं पासापिंसं उ किसिमं वनाच्वनाबलय् झीगु चाहिँ लँपु छु खः, झीगु चाहिँ मध्यम अथे चाहिँ छु खः, झीसं चाहिँ थुत सांस्कृतिक सम्वत कथं थ्व चाहिँ लुनार क्यालेन्डर खः, थ्व चाहिँ चन्द्रमा चाहिँ एकदम झीसं चाहिँ पुन्हि धइगु खुन्हु चाहिँ सर्गतय् चाहिँ चन्द्रमा पूरा चाहिँ जाइ, अमै धइगु खुन्हु खनेदइ मखु। अयाउ किसिमं झीसं चाहिँ गुलि वैज्ञानिक दु थ्व नेपाल सम्वत धया धायेगु नं झीसं यानाच्वना। मखु ला, थुत चाहिँ उ किसिमं सांस्कृतिक सम्वत कथं नाला कायेगु खः, वा चाहिँ थुत चाहिँ झीसं चाहिँ मेमेपिं याः थेंक चाहिँ हानं चाहिँ सोलार क्यालेन्डर कथं हयाच्वने। थुके बिचय् झीसं चाहिँ एकदमै झी चाहिँ यानाच्वनेमाःगु दु। 1141 वर्षनिसें झीसं चाहिँ थुत ज्वना वये धुन चाहिँ लुनार क्यालेन्डर कथं झीसं ज्वना वये धुन। आः वया चाहिँ झी चाहिँ मिले मजिल धायेगु व खँ मिले मजू। झीगु थ्व लुनार कि झीगु चाहिँ सौन्दर्यता थ्व खः। अले झी चाहिँ थ्व चाहिँ तिथिमितियु खँ झीसं न्हाचः धयाच्वन। थ्व चाहिँ थौंयु जक गडबडीयु खँ मखु थ्व। थ्व नेवाःतय् दुनेयु चाहिँ झीसं चाहिँ झीगु चाहिँ तिथि कायेगु अथे चाहिँ एकदम न्हापांनिसें मल्लकालनिसें वबलय् न्ह्यःनिसें चाहिँ सूर्योदय नं ज्वनावःगु तिथित कयाः चाहिँ नखःचखः हनेगु छगू चाहिँ झीगु सिद्धान्त दु। अले चाहिँ तिथि चाहिँ गणना कथं चाहिँ तिथि व चाहिँ घडी पलां चाहिँ तिथि क्यनेसाथं चाहिँ व तिथि सुरु जुल धयाः चाहिँ नखः हनेगु चलन दु। थुके झीगु चाहिँ ल्वापुया विषय मखु, थ्व चाहिँ अनेकता खः। झीगु नेवाःतय् दुने चाहिँ अनेकता, नेवाःतय् विशेषता खः। व अनेकता दुने चाहिँ एकता, अनेकता दुने चाहिँ विविधता दुने चाहिँ थुके चाहिँ सुन्दरता कथं झीसं नाला यंके फल धाःसा चाहिँ येँय् च्वंपिन्सं थुकथं याल, यलय् च्वंपिन्सं थुकथं याल, ख्वपय् च्वंपिं थयापिं धयाः एक आपसय् दन्तबाजन मयासें यलय् याःगु चाहिँ व हे नं नेवाःतय् हे खः, ख्वपय् याःगु नं नेवाःतय् खः, येँय् याःगु नं नेवाःतय् खः, दक्व नेवाःतय् थ्व विविधता दुने चाहिँ एकता, विविधता दुने चाहिँ सुन्दरता पक्षय् खः झीसं धयाः चाहिँ नाला यंके फल धाःसा थ्व तजकें बांलाःगु खः। थुत एकरूपता यायेगु निंतिं थ्व अझै झी यक्व वर्ष न्ह्यःनिसें थुके दुने चाहिँ गु तिथि कायेगु चाहिँ प्रचलन खः, व नखःचखः हनेगु प्रचलन खः। उके दुने झीसं चाहिँ अझ चाहिँ वैज्ञानिकता छु खः, उके दुने चाहिँ दर्शन छु खः, उके दुने चाहिँ झीसं याना वयाच्वनागु चाहिँ पद्धति छु खः, व दक्व न्हापांनिसें चाहिँ पुलाः यंके फल धाःसा थुकेत झीसं चाहिँ एकरूपता यायेत दइ। झीगु मेरो गोरुको 12 तक्का धायेगु चलन चाहिँ त्वःताः झी दक्वसिगु चाहिँ झीगु पहिचानया खँ चाहिँ थ्व खः, थन थाय् दु नि धयाः झीसं चाहिँ अन थाय् यंकाः चाहिँ मध्यम बिन्दु लुइके फल धाःसा व जुइ। तर झीसं चाहिँ खनाच्वना मेपिसं धयाः झी हे दने, मेपिसं मधाः, झी हे दने चाहिँ नेवाः नेवाः ल्वानाच्वन धयागु चलन दु। थज्याःगु खालु दु। मेपिसं चाहिँ दु। मुसलमानतय्सं नं ईद गुबलय् धयाः गुबलें गुबलें छथ्वः मुसलमानतय्सं नं थौं ईद मानय् यानाच्वनी, छथ्वः मुसलमानतय्सं नं कन्हय् मानय् यानाच्वंगु नं झीसं इतिहास खनाच्वना। सेंतय्सं नं गुखुन्हु ल्होसार धयाः धाइबलय् छथ्वःतय्सं नं चाहिँ मखु ला, थौं मानय् यानाच्वनी, छथ्वः चाहिँ लछि लिपा मानय् यानाच्वनी, छथ्वः चाहिँ बाछि लिपा मानय् यानाच्वंगु दु। मखु ला, व हे इमि चाहिँ ल्होसार छगू हे खः, इमि चाहिँ वर्ष परिवर्तन जुइ। गुलिसिनं चाहिँ पुस 15 यात मानय् यानाच्वंगु, गुलिसिनं चाहिँ माघ अमाइत धयाच्वंगु, गुलिसिनं फागुन अमाइत धया, अज्याःगु किसिमं इमि दुने नं चाहिँ थज्याःगु चाहिँ विविधता दु। व विविधता चाहिँ इमिसं चाहिँ ग्याल्बो ल्होसार, सोनाम ल्होसार धयाः चाहिँ मखु ला, तमु ल्होसार धयाः इमिसं एकदमै चाहिँ उत्साहपूर्वक मानय् याना। झी दुने व चाहिँ न्हूदँ हनेगु विषयलय् विविधता मदु। सकसिनं चाहिँ एक जुइमाः। थौंने नं अथे जुल, थुपालि नं अथे जुल, झी हे सकलें मुनाः प्रमुखत चाहिँ राष्ट्र प्रमुखं वयाः माल्यार्पण याः वइगु चाहिँ न्हूदँ समारोह मानय् याइगु चाहिँ स्वंगू संगठन, अले चाहिँ नेपाल सम्बतय् आन्दोलन सुरु याःगु चाहिँ नेपाल भाषा मंकाः खलः येँ, अले अथें तुं नेपाल भाषा मंकाः खलः यल, अले नेवाःतय् चाहिँ साझा राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबू च्वनाः चाहिँ झीसं मंकाःगु अपिल पिकना। आः चाहिँ थुके विषयलय् न्हूदँ गुखुन्हु धइगु विषयलय् झीगु दुने चाहिँ विवाद रहित नै झी न्हूदँ धइगु चाहिँ कछला थ्व पारु, व धइगु चाहिँ थुपालि मंसिर 1 गते सुरु जुइ। अय् जुयाः चाहिँ झीसं यायेगु धयाः झीसं मंकाःगु अपिल पिकना। थुके विषयलय् झी दुविधा मरु। आः थ्व न्हूदँ हनेगु धइगु जा सेलिब्रेसन खः। झीसं नं निन्हु न्ह्यःनिसें हनाच्वन, गुलि छन्हु न्ह्यः हनी, गुलि उखुन्हु हनी, गुलि कन्हय् खुन्हु हनी। व न्हूदँ धइगु जा झीसं हनेगु सेलिब्रेसन खः। अय् जुयाः थुके दुने थ्व सेलिब्रेसन थुकुन्हु थुमिसं याल धइगु विषय नं टीका टिप्पणी विषय मखु थ्व। मखु ला, न्हूदँया विषय चाहिँ झीसं चाहिँ झी चाहिँ दासता उन्मुक्ति जू, नेपालय् राष्ट्रियता बियाबे जाःगु दिं, उके जुयाः झीसं चाहिँ एकदमै थुत चाहिँ हना काइगु खः धयाः हनेगु झीसं चाहिँ थुत चाहिँ उत्सवै कथं झीसं हनेमाः। मखु ला, थ्व चाहिँ थुपालि सुरुवात जूगु दु। खुगू संगठनं चाहिँ छगू चाहिँ मंकाःगु अपिल पिकना, खुगू संगठनं चाहिँ मंकाःगु कथं चाहिँ भर्चुअलय् जूसां थुपालि चाहिँ झीसं चाहिँ का भिन्तुनाया ज्याझ्वः न्ह्याका। थुके चाहिँ छगू चाहिँ देशय् न्यंक च्वंपिं, विदेशय् च्वंपिं, मखु ला, देश विदेशय् च्वंपिं नेवाः लगायत नेपालीपिन्त छगू चाहिँ बांलाःगु सन्देश बीगु निंतिं झीसं थौं चाहिँ थौं सकलें मुनाः नेवाःतय् बिचय् चाहिँ फुट मरु, अनेकता जुइ फु, अनेकता दुने एकता जुइ फुपिं जात खः नि थुपिं। छथाय् च्वं वये फु, हरेक मुद्दा झीपिं चाहिँ थःत परे जुल धाःसा नेवाःत छथाय् च्वं वइ, गथे कि झीसं गुथि आन्दोलनया विरुद्धय् झीसं चाहिँ छथाय् च्वनाः नेवाःत, दक्व नेवाःत चाहिँ दना वयाः गुथि आन्दोलन गु नेवाःतय् धर्म, कला, संस्कृति, पहिचानत चाहिँ न्हंकेगु किसिमया चाहिँ छगू चाहिँ विधेयक व उकेत चाहिँ झीसं लित काय्केत बाध्य याना। अथे जुयाः चाहिँ थ्व नेपाल सम्बतया विषयलय् नं चाहिँ दक्व नेवाःत छथाय् दं वये फु, नेपाल सम्बतया निंतिं नेवाःत लगायत नेपालीत थुके चाहिँ छथाय् च्वं वये फु, दक्वसित नं नेवाःतय्सं नं चाहिँ थन हये फु धइगु चाहिँ झीगु ज्वलन्त उदाहरण थौं चाहिँ झी चाहिँ थन च्वनाः दक्व नेवाःतय् चाहिँ प्रतिनिधिमूलक संगठनत दक्व थन च्वनाः झीसं यानाच्वना। थ्व चाहिँ झीसं थ्व चाहिँ खुम्ह मनू च्वनाः या खुगू संगठन च्वनाः धइगु मखु, थ्वके अर्थ चाहिँ एकदम व्यापक रूपं थुके छु धाःसा आः नेवाःत धइगु चाहिँ थ्व न्हूदँ हनेगु विषयलय्, नखःचखः हनेगु विषयलय् थ्व झी चाहिँ थःथःगु किसिमया उकेत वय्कःपिन्त चाहिँ सम्मान यायेगु, मखु ला, न्हूदँ हनेगु विषयलय् छथाय् दं वये फु कि आः नेपालया राष्ट्रियता, नेपालया स्वाभिमानया निंतिं चाहिँ नेवाःत छथाय् दं वये फु, लगायत नेपालीत दक्व नं छथाय् च्वनाः थुकेत चाहिँ नेपाल र नेपालीया निंतिं चाहिँ झीसं चाहिँ अझ गुलि त्याग याये माःगु दु, गुलि बलिदान याये माःगु दु, गुलि संघर्ष याये माःगु दु, यायेत तयार धइगु किसिमं गु छगू सन्देशमूलक झीसं ज्या याये फु, व हे तःधंगु खँ खः। थुके विषयलय् शंखधरत चाहिँ छथ्वः मनूतय्सं चाहिँ थ्व चाहिँ थ्व पुराणया मनू खः, थ्व चाहिँ बाखंया मनू खः धयाच्वंगु उके नं एकदमै सप्रमाण चाहिँ झी चाहिँ संस्कृतिविदं चाहिँ पटक पटक धयाच्वंगु, झी नं यक्व थुके अध्ययन अनुसन्धान याये धुंकूपिं पासापिसं चाहिँ थुके पिकनात्यंगु थ्व संस्कृति, थ्व चाहिँ मेगु चाहिँ थ्व चाहिँ छगू चाहिँ बाखंया मनू मखु नि, थ्व एकदमै इतिहासय् दुम्ह खः, शंखधर खः। व इतिहासय् दुम्ह जुयाः जक झीसं चाहिँ थुत नाला काइगु खः धइगु गुँ वयाच्वन। उके विषयलय् अझ अध्ययन अनुसन्धान यायेनु, अझ अप्वः खँ पिकना यंकेनु, मखु ला, सिद्धिवन्त जोशीया विषयलय् नं खँ वयाच्वन। उके नं चाहिँ छु खः तथ्यत, व नं झीसं चाहिँ कुला यंकेनु। अले मेमेगु विषयलय् नं चाहिँ नेपाल संवत, नेपाली राष्ट्रियता, थ्व दक्व विषयलय् नं झीसं चाहिँ थुत चाहिँ अझ व्यापक रूपमा छलफल यायेनु। अझ धायेमाल धाःसा नेपाल संवतया आन्दोलन धइगु चाहिँ थ्व चाहिँ पञ्चायत कालय् जर्जर इलय् नं चाहिँ थ्व चाहिँ प्रजातान्त्रिक आन्दोलन, मुक्ति आन्दोलन, जनमुक्ति आन्दोलन कथं थ्व आन्दोलन जूगु खः। व बसन्तपुरय् जुइगु र्‍यालीलय् दक्व चाहिँ उबलय् इलय्‌पिं चाहिँ पञ्चायत विरोधीत वयाः चाहिँ अन झीनिसें नाप नाप काँधको काँध मिले यानाः हात मखु ला जुयाच्वंगु इलय् उपिं थौंकन्हय् प्रधानमन्त्री जुयाच्वंगु दु। गुलिं चाहिँ प्रधानमन्त्री जुया वयेगु, गुलिं चाहिँ प्रमुख प्रतिपक्ष जुयाच्वंगु, गुलिं सभासद जुयाच्वंपिं मनूत, मन्त्री जुयाच्वंपिं मनूत, व इलय् झी नाप नाप नेपाल संवत, राष्ट्रिय संवत धयाः चाहिँ नारा लगे याना जूपिं मखु ला, पुलिसया लाठी चाहिँ चार्जय् चाहिँ ल्हाः नयाच्वंपिं मनूत थौं व इलय् अन दुबलय् झीसं थ्व विषयलय् अझ व्यापक रूपं छलफल यायेमाःगु दु। झीसं चाहिँ थ्व छन्हु तक चाहिँ न्हूदँ नेपाल संवत राष्ट्रिय संवत धयाः हाला मगाः, थुकिया चाहिँ अध्ययन अनुसन्धान, थुकिया चाहिँ व्यापक जनदबाब सिर्जना यायेमाःगु दु। थ्व नेपालय् न्हापा चाहिँ बसन्तपुरय् छथाय् तक जुइगु थ्व न्हूदँ आः चाहिँ नेपालय् कुना कुनाय्, नेपालय् मेचीनिसें महाकाली तक र मेची पारी नं जुइ, अझ धायेमाल धाःसा सात समुद्र पारी, विदेशय् विदेशय् तक नं न्हूदँ हनेगु प्रचलन वःगु दु। थ्व छगू चाहिँ एकदमै व्यापकता जूगु दु। पिने पिने, अले थन चाहिँ भतिचा आः झीसं चाहिँ थुइकेमाःगु दु। पिने पिने जिल्ला जिल्ला वनीबलय् जा राई, लिम्बू, मगर, गुरुङ, तामाङ, बाहुन, क्षेत्री दयाः दक्व मधेसी दक्व मिले जुयाः थ्व न्हूदँ हनी। थन चाहिँ झीथाय् थें मखु, अन छगू हे छगू मेगु हे माहौल, थ्व नेपालया राष्ट्रियता, नेपालया चाहिँ स्वाभिमान, नेपालया चाहिँ गौरव लिसे स्वाःगु संवत खः धयाः याना वयाच्वंगु दु। व जुयाः चाहिँ थुत अझ झीसं व्यापकता यायेनु, थुकियात संकीर्ण मजुइनु, झीसं थुत अझ व्यापकता यानायंकेनु। नेपालया नेवाःतय्सं गु इलय् दय्कातःगु देश नेपाल देश संसार थ्व चाहिँ मेचीनिसें महाकाली तकया चाहिँ देश नेवाःतय् नामय् बने जुइ धुंकल। नेपालया झण्डा उबलय् इलय् चाहिँ नेवाःतय्सं छ्यलातःगु झण्डा खः व। तर आः थौंकन्हय् नेपालया चाहिँ छगू चाहिँ झण्डा जुइ धुंकल, व नेपाल, सकलें नेपालीतय् चाहिँ म्हुतुइ ढुकढुकी जुइ धुंकूगु अवस्था दु। अथे यानाः नेवाःतय्सं उबलय् छ्यलातःगु यक्व खँ राष्ट्रिय जुइ धुंकल, थ्व चाहिँ संवत छाय् राष्ट्रिय जुइ मखु? अय् जुयाः चाहिँ थ्व नं राष्ट्रिय खः, नेपाल सरकारं चाहिँ थुत चाहिँ घोषणा याये धुंकूगु, आः छ्यलेगु निंतिं, छ्यलाबुला हयेगु निंतिं झी नं चाहिँ छगू व्यापक रूपं छलफल यायेनु, छगू चाहिँ साझा माग थ्व हे जुइमाः धयाः फोकस यायेनु, थुके दुने झी चाहिँ विचलित मजुइक वनेनु। अले न्हूदँ चाहिँ गु नेपाल संवत 1141 दँ इलय् चाहिँ थुपालि झीसं चाहिँ नारा बियागु दु, नेपाल संवत 1141 न्हूदँया भिन्तुना, कोरोना मुक्त जुइमा 1141 धयाः धयागु दु। थुपालि विश्वय् महामारी वयाच्वंगु इलय् झीसं चाहिँ थ्व महामारी चाहिँ झीसं चाहिँ थः नं बचय् जुइनु, मेपिन्त नं बचय् यायेनु र कोरोना मुक्त जुइमा धयाः चाहिँ झीसं चाहिँ थः नुगलंनिसें धयाच्वनागु अवस्थाय् पासापिन्त देशभरि च्वंपिं थ्व चाहिँ पासापिन्त चाहिँ जिं इनाप याये, थुपालि दिनय् झीसं चाहिँ थः चाहिँ शंखधरया गन गन चाहिँ प्रतिमा दु, अन अन झीसं माल्यार्पण यायेनु, शंखधरया चाहिँ फोटोय् किपाय् चाहिँ माल्यार्पण यायेनु। भतिचा मनू च्वनाः थःपिन्सं चाहिँ झीसं चाहिँ कम से कम मनू च्वनाः चाहिँ न्हूदँया भिन्तुना जक मानय् यायेनु। थ्व चाहिँ झीसं चाहिँ सामाजिक सञ्जालपाखें भिन्तुना बीनु, अझ चाहिँ टेलिभिजन, पत्रपत्रिकापाखें चाहिँ झीसं भिन्तुना यायेनु। थुपालि कोरोना चाहिँ बचय् जुइनु, आकें आकें अझ व्यापक रूपं झीसं मानय् याये। मखु ला, थुपालि थुके चाहिँ आः अझ चाहिँ झीगु चाहिँ थ्व छलफल बहसत अझ न्ह्याका यंके। खुगू संगठन छथाय् च्वं वइगु दु। आः चाहिँ मेमेगु संगठनत नं व्यापक रूपं झीसं चाहिँ थुके बहस अन्तर्क्रिया नापं तयाः झी नेपाल संवत चाहिँ छगू अन्तर्राष्ट्रिय रूपं चाहिँ झीगु चाहिँ गौरवया विषय खः थ्व धयाः ताय्का यंकेगु किसिमं झीसं चाहिँ ज्या न्ह्याका यंके। र थौं चाहिँ थ्व शंखधर, राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानं थ्व चाहिँ गु व्यवस्थापन यानादिल, उकिया निंतिं व्यवस्थापन निंतिं शंखधर साख्वाः प्रतिष्ठानत यक्व यक्व चाहिँ सुभाय् देछानाच्वना। अले तुं चाहिँ थन चाहिँ झी प्रमुख अतिथि जुयाः चाहिँ संस्कृतिविद्, नेपाल संवतया अध्येता काशीनाथ तमोटज्यू झायादिल, वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय् बिसें थ्व कार्यक्रमय् झायादीपिं खुगू हे संगठनया हनेबहःपिं सकलें नायःपिं कजिपिं सकसित चाहिँ भिन्तुना बिसें, थ्व चाहिँ लाइभ चाहिँ बीत नेवाः युट्युब, नेवाः सूचना केन्द्र, अले टेलिभिजन, भादगाउँ टेलिभिजन र मेगु टेलिभिजनया पासापिं दक्वसित नं चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछासें, अले उद्घोषक पासा उमेश स्थापितज्यू, वय्कः चाहिँ यक्व चाहिँ मेहनत यानाः थौं थ्व तक थन तक चाहिँ थ्व कार्यक्रम, थ्व ज्याझ्वःयात थन तक ताःलाकेत चूलाकूगु दु। वय्कःपिं लगायत सकलें थ्व ज्याझ्वःयात चाहिँ ताःलाकेत चाहिँ खनेदय्क, खनेमदय्क चाहिँ गु चाहिँ सहयोग याःपिं पासापिं, अले चाहिँ थ्व हे इलय् चाहिँ न्हाचः नं झीसं लुमंका, चाहिँ पद्मरत्न तुलाधरत लुमंकुसें, अले नेपाल संवतया आन्दोलनत चाहिँ झीत चाहिँ तिबः बियादीपिं सकलें चाहिँ हनेबहःपिन्त चाहिँ लुमंकुसें, थ्व ज्याझ्वःयात थन हे चाहिँ क्वचाः घोषणा यानाच्वना। सुभाय्। ज्याझ्वः ला क्वचाये धुंकूगु दु। थुसी न्हूदँया लसताय् झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं च्वयादीगु पवित्र कसाःजुं लय् व सः तयादीगु व जीवित जलमिं संगीत संयोजन यानादीगु छगू न्हूदँया म्ये थुसी पित बीत ताःलाःगु दु। व म्ये चाहिँ तिनि आः थ्व लगत्तै नेवाः युट्युबपाखें चाहिँ तिनि न्ह्यब्वइदी, छिकपिन्सं व नं स्वयादीत जिं इनाप यानाच्वना। सुभाय्, ज्याझ्वः क्वचाःगु दु। भिंतुना दु भिंतुना। भिंतुनाया सः इना। भिंतुना दु भिंतुना। न्हूकथं न्ह्याये, न्हू जुया म्वाये, न्हू दया न्हू भिंतुना। न्हूकथं न्ह्याये, न्हू जुया म्वाये, न्हू दया न्हू भिंतुना। भिंतुना दु भिंतुना। भिंतुनाया सः इना। तुति दुसां मदु गुम्हसिके गति, वं ला दुच्छिं कं खनी। तुति दुसां मदु